कराओ। गुरुर्मूर्ति। पूजा मूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरुकृपा। सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे। तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। श्रीकृष्णाय वयं नमः। बोलो सच्चिदानंद भगवान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। बोलो शंकर भगवान की जय। नमामीशमीशां निर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्। निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहं। नमामीशमीशां निर्वाणरूपं रूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्। शारादशङ्काशघोरं गम्भीरं मनोभूतकोटिप्रभासिशरीरं स्फुरन्मौलिकल्लोलिनी चारुगङ्गा लसद्बालबालेन्दुकण्ठे भुजङ्गा नमामीशमीशाननिर्वाणस्वरूपम्। चलत्कुण्डलं सुभूनेत्रं विशालं प्रसन्नाननमनीलकण्ठं दयालं मृगाधीशचर्माम्बरं मुण्डमालं प्रियं शङ्करं सर्वनाथं भजामि। नमामीशमीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्। प्रचण्डं प्रकृष्टं प्रगल्भं परेशम् अखण्डम् अजं भानुकोटिप्रकाशं त्रिशूलनिर्मूलनं शूलपाणिं भजेऽहं भवानीपतिं भावगम्यं। नमामीशमीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्। कलातीत कल्याण कल्पान्धकारी सदा सच्चिदानन्ददाता पुरारी चिदानन्द सन्दोह मोहापहारी प्रसीद प्रसीद प्रभो मन्मथारी। नमामीशमीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्। न यावद् उमानाथ पादारविन्दं भजन्तीह लोके परे वा नराणां न तावत् सुखं शान्ति सन्तापनाशं प्रसीद प्रभो सर्वभूताधिवासं। नमामीशमीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्। न जानामि योगं जपं नेमपूजां नतोऽहं सदा सर्वदा शम्भो तुभ्यं जराजन्मदुःखौघतापत्यमानं प्रभो पाह्यापं नमामीश शम्भो। नमामीश मीशान निर्वाणरूपं विभं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपं, विभं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्। रुद्राष्टकम् इदं प्रोक्तं विप्रेण हर्षोत्तये। ये पठन्ति नरा भक्त्या तेषां शम्भुः प्रसीदति। बोलो शंकर भगवान की जय, उमापति महादेव की जय, सतगुरुदेव भगवान की जय। हरि ओम नारायण, हरि ओम नारायण। श्री राधे, श्री राधे। हरि ओम नारायण, हरि ओम नारायण, हरि ओम नारायण, हरि ओम नारायण, हरि ओम नारायण। श्री राधे। हरि ओम नारायण, हरि ओम नारायण, हरि ओम नारायण, हरि ओम नारायण। साउंड मास्टर, आवाज बढ़ाओ। हरि ओम नारायण। श्री राम जय राम जय जय राम। भूले तेरे मिलने का, सत्संग ही बहाना है। भूले तेरे मिलने का, सत्संग ही बहाना है। नैनों में बसा लूं तुम्हें, मेरा दिल तो दीवाना है। नैनों में बसा लूं तुम्हें, मेरा दिल तो दीवाना है। भूले तेरे मिलने का, सत्संग ही बहाना है। हर हर महादेव। कैलाश में ढूंढा तुम्हें, काशी में ढूंढा तुम्हें। कैलाश में ढूंढा तुम्हें, काशी में ढूंढा तुम्हें। नीलकंठ पहाड़ों पे, नीलकंठ पहाड़ों पे मेरे शंभू दा ठिकाना है। नीलकंठ पहाड़ों पे मेरे शंभू दा ठिकाना है। हरि बोल श्री राधे। गंगा में ढूंढा तुम्हें, यमुना में ढूंढा तुम्हें। अमरनाथ गुफा के अंदर मेरे शंभू दा ठिकाना है। अमरनाथ गुफा के अंदर मेरे शंभू दा ठिकाना है। हर हर महादेव। तुम ही हो माता पिता, तुम ही हो बंधु सखा। तुम ही हो माता पिता, तुम ही हो बंधु सखा। दुनिया वाले क्या जाने, दुनिया वाले क्या जाने, मेरा रिश्ता पुराना है। दुनिया वाले क्या जाने, मेरा रिश्ता पुराना है। भोले तेरे मिलने का सत्संग ही बहाना है। नारायण, श्री राधे, हरि ओम। भोले तेरे मिलने का सत्संग ही बहाना है। नैनों में बसा लूं तुम्हें, नैनों में बसा लूं तुम्हें, मेरा दिल मस्ताना है। भोले तेरे मिलने का सत्संग ही बहाना है। बोलो श्री संत सतगुरुदेव भगवान की जय। हरि ओम नारायण। भैया, आवाज सेट नहीं है। शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। ओम नारायण, हरि ओम। सेट नहीं है। और साफ करो। श्री राधे, हरि ओम नारायण, ओम, ओम नारायण, हरि ओम। हरि। हरि ओम नारायण, श्री राधे, ओम। हरि ओम। हरि ओम नारायण। ओम। हरि ओम। नारायण, हरि ओम, ओम, श्री राधे, हरि ओम, श्री राधे, हरि ओम नारायण, ओम, हरि ओम, हरि ओम नारायण, ओम, श्री राधे, श्री राधे, हरि ओम, ओम नारायण। बोलो शंकर भगवान की। हरि ओम नारायण, ओम। आवाज मासा भी नहीं है। अक्खा आवाज करो सेट। हरि ओम नारायण, श्री राधे। बोलो शंकर भगवान की जय। आवाज बढ़ाओ, बोलो। बोल, तू बोल एक बार। हरि ओम नारायण, श्री राधे, ओम। हरि ओम नारायण, हरि ओम नारायण। श्री राधे, हरि ओम नारायण, ओम नारायण, ओम। शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। श्री सद्गुरुदेव भगवान की जय। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम। सर्वप्रथम चित्सार सिंधु सर्वस्व भगवान श्री राधे गोविंद जी दे श्री चरण कमलां दा ध्यान करदे होए सारे भगवान दे सुंदर इस नाम संकीर्तन च प्रवेश करिए। पधारे सारे वैष्णव जना गी, संत जना गी, विप्र जना गी, सारें गी व्यास मंच उप्परों राम राम, सारें गी प्रणाम। इस स्थान देवता शंकर भगवान दे चरणा च भी कोटि बार प्रणाम करने। आओ सारे उसी भगवान दे श्री हरिनाम संकीर्तन च प्रवेश करिए, जिस हरिनाम गी शंकर भगवान निरंतर जाप करा दे न। सब तो पैह्ले गुरु महाराज जी गी प्रणाम करने, ओह्दे बाद च भगवान दे सत्संग च प्रवेश करने। नी मैं जाना हरि दे द्वार, जी गुरु मैनू लैन आ गए। नी मैं जाना हरि दे द्वार, जी गुरु मैनू लैन आ गए। नी मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। नी मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। आवाज सैट करो भैया, आवाज सैट नहीं है। श्री राधे, हरि बोल। हरि बोल, जय हो। हरि ओम। सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव, सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्, सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरुआं दे रूप रब दा, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, ते गुरुआं दे रूप रब दा, गुरुआं दे रूप रब दा। भैया, आवाज। श्री राधे, ताली। गुरु नूं ब्रह्मा कहंदे, गुरु नूं महेश जी। गुरु नूं ब्रह्मा कहंदे, गुरु नूं महेश जी। गुरुआं दे सच्चे होंदे सारे उपदेश जी। गुरुआं दे सच्चे होंदे सारे उपदेश जी। इन्हां गुरुआं दी, ओ इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए कि गुरुआं दे रूप रब दा, गुरुआं दे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरुआं दे रूप रब दा, गुरुआं दे रूप रब दा। ताली सब गाइए प्रेम से। बैर मिटांदे सतगुरु प्यार सिखांदे जी। बैर मिटांदे सतगुरु प्यार सिखांदे जी। बिछड़ियां रूहां नूं गुरु आप मिलांदे जी। बिछड़ियां रूहां नूं गुरु आप मिलांदे जी। इन्हां गुरुआं नूं, हो इन्हां गुरुआं नूं हिरदे बसाइए कि गुरुआं दे रूप रब दा, गुरुआं दे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरुआं दे रूप रब दा, गुरुआं दे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरुआं दे रूप रब दा, गुरुआं दे रूप रब दा, हो गुरुआं दे रूप रब दा। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। बंसी विभूषित करनवनीतदाभा। पीताम्बराधरोन्बिम्बफलाधरोष्ठता। पूर्णाङ्गुसुन्दरमुखाद्रविन्दनेत्रा। कृष्णा परम तत् किमप्यहं न जाने। ओम श्री गणेशाय नमः। ओम श्री सरस्वती देवाय नमः। ओम श्री परमात्माय नमः। ओम मुनि वेद व्यासाय नमः। ओम मुनि शुकदेवाय नमः। ओम श्री कुलदेवाय नमः। ओम श्री सतगुरुदेवाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनन्दनाय नमः। ओम हूं जूं सः ओम भूर्भुवः स्वाहा। ओम त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात्। ओम स्वः भवः भूः ओम हूं जूं सः। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता जाकी पार्वती, पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता जाकी पार्वती, पिता महादेवा। सारे गणेश श्री राधे। ओम। ओम नारायण श्री राधे। हरि ओम। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता जाकी पार्वती, पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता जाकी पार्वती, पिता महादेवा। जय हो, जय गणपति। सिंदूर सोहे मूसे की सवारी। एकदंत दयावंत चार भुजाधारी। माथे सिंदूर सोहे मूसे की सवारी। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा। माता जानी पार्वती पिता महादेवा। माता जाकी पार्वती पिता महादेवा। जय हो गणपति महाराज की। श्री राधे, हरि बोल। श्री राधे, हरि बोल। हार चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा। लड्डुअन का भोग लगे संत करे सेवा। हार चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा। लड्डुअन का भोग लगे संत करे सेवा। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा। माता जाकी पार्वती पिता महादेवा। हरि बोल श्री राधे। एक दंत दयावंत चार भुजाधारी। माथे सिंदूर सोहे मूसे की सवारी। एक दंत दयावंत चार भुजाधारी। माथे सिंदूर सोहे मूसे की सवारी। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा। माता जाकी पार्वती पिता महादेवा। जय हो, जय गणपति महाराज की। जय हो, हरि बोल। भक्तों की लाज रखो शंभु सुतधारी। कामना को पूरा करो जावां बलिहारी। ओ भक्तों की लाज रखो शंभु सुतधारी। कामना को पूरा करो जावां बलिहारी। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा। माता जाकी पार्वती पिता महादेवा। जय हो। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 जय हो हरि हर महादेव। रामेश्वराय सोमेश्वराय। रामेश्वराय सोमेश्वराय। मैं सना दा हा, साढ़े शिव पुराण च लिखे दा कि जित्थे प्रातः काल और सायंकाल, सवेरे ते शामी, जित्थे 12 ज्योतियें लिंगे दा कीर्तन कीता जाए, सत्त जन्म दे पाप बंदे दे खत्म होई जंदे। एह् जेह्ड़ा कीर्तन करा दे आं द्वादश ज्योतिर्लिंगें दा, सारें करना, सत्त जन्म दे पाप खत्म होई जंदे इक बारी कीर्तन करने कन्नै। रामेश्वराय सोमेश्वराय। रामेश्वराय सोमेश्वराय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 रामेश्वराय मल्लिकार्जुनाय। रामेश्वराय मल्लिकार्जुनाय। रामेश्वराय मल्लिकार्जुनाय। रामेश्वराय मल्लिकार्जुनाय। नमः शिवाय, नमः शिवाय। नमः शिवाय, ओम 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 नमः शिवाय। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। रामेश्वराय महाकाल आय। रामेश्वराय महाकाल आय। रामेश्वराय महाकाल आय। रामेश्वराय महाकाल आय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 महापुराण की जय। गौरी गणेश भगवान की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। शिव भक्तों की जय। शिव गणों की जय। हरि भक्तों की जय। हरि भगवान की जय। तो धर्म प्रेमी बंधुओ, अज्ज कोलों इस धर्म नगरी आप शंभो काठगढ़ इस शिव मंदर दे विच अज्ज कोलों शिव महापुराण दी कथा प्रारंभ होई गेई, शुरू होई गेई। अज्ज पैह्ला दिन ऐ। पैह्ले दिन थोह्ड़ा कथा च विलंब होई जंदा, क्योंकि होर बड़ा कर्म होंदा करने आह्ला। तो शिव महापुराण साक्षात भगवान शिव दा रूप ऐ। बड़ी सुंदर कथा, भक्ति गी देने आह्ली, ज्ञान गी देने आह्ली, विराग गी देने आह्ली, अति सुंदर कथा। इक बारी बी जेह्ड़ा शिव महापुराण दी कथा सुनी लैंदा ऐ, सचमुच ओह् शिवमय होई जंदा ऐ। ओह्दे च ते शिव च कोई अंतर निं रौंह्दा। दूसरा, एह् 9 दिन दी कथा ऐ, अज्ज कोलू शुरू होई गेई और 14 तरीक इस दी पूर्णाहुति। इस मंदर दी कमेटी जेह्ड़ी इस मंदर दी डेवलपमेंट लेई कमेटी, भगवान शिव ने अपने चरणें च जेह्ड़े सेवादार चुने दे न भोले बाबा ने, उस कमेटी दी तरफा एह् कथा हर साल रक्खी जंदी ऐ, हर सावन मास दे विच, क्योंकि सावन मास शंकर भगवान गी अति प्रिय ऐ। इस कमेटी दे प्रधान श्री ओम प्रकाश कटोच जी, जेह्ड़ी काफी समें दे प्रधान सेवादार न भोले बाबा दे, और पूरी कमेटी दी देख रेख दे विच सावन मास दी कथा अज्ज कोलू शुरू होई ऐ, शिव महापुराण दी कथा। इस कथा विच सब कुछ नमें दिनें च असें दस्सना ऐ कि सावन मास शंकर भगवान गी इन्ना प्यारा की ऐ। इस कथा विच असें एह् बी दस्सना ऐ कि बिल पत्तर भगवान उप्पर की चढ़दी ऐ, एह्दा केह् महात्म ऐ। और इस कथा विच बड़ियां गल्लां जेह्ड़ियां न, ओह् सानू सनातन धर्म दे प्रति जानकारी होनी। जब तक सानू जानकारी नहीं होग, सानू पूजा दा पूरा फल प्राप्त नहीं होग। पैह्ले ज्ञान, फिर कर्म। ज्ञान दे बाद च कर्म शुरू होंदा। ते जे ज्ञान नहीं होवे ते कर्म होई सकदा साढ़ा, अस करा दे पुन्न होचै ते होई जाए पाप। कि जि'यां राजा नृग रोज हजारां गवां ब्राह्मणें गी दान करदा हा, पर फिर नरका च गेआ। कैह्ली? जिसलै अस ज्ञान दे बगैरा कर्म करचै ते ओह् कर्म साढ़ा निष्फल होई जंदा। तो शिव महापुराण दे विच छड़ा ज्ञान ऐ, है गै शिव रूप न एह्। ज्ञान गी एह् शिव आखेआ ऐ। अति सुंदर कथा ऐ जेह्ड़ी अज्ज कोलू शुरू होई ऐ इस काठगढ़ शिव मंदर दे विच। तो मैं पैह्ले भोले बाबा गी प्रणाम करंग, जेह्ड़े आप शंभू न, आप प्रकट होए दे। कुसा ने मंदर दी स्थापना नहीं कीती दी ऐ, आपूं प्रकट होए दे। इस हिमाचल दे विच एह् भगवान आप शंभू ने। हजारां संगतां इत्थै भगवान दे आशीर्वाद प्राप्त करदियां न। मैं पैह्ले दिन अज्ज कथा शुरू इस करियै जानकारी देआ दा, जेह्ड़े लोक अपने घरें दिक्खा दे न, घरें सुना दे न, कि तुस भी आओ इस मंदर दे विच, दिक्खो क्या दिव्य मंदर ऐ, क्या दिव्य बंदोबस्त ऐ कमेटी दी तरफा, और अति सुंदर व्यवस्था ऐ। इस करियै मैं तां आखा दा कि जित्थै आप शंभू होवे, ओह्दे कोलू बड्डा तीर्थ केह्ड़ा होंदा? समझ लैओ कि जित्थै आप शंभू होवे, 12 योजन एरिया, ओह्दे इर्द गिर्द जेह्ड़ा महातीर्थ होंदा, महातीर्थ। उस जगह दी कोई बौली, कोई नदी, कोई तलाऽ, सब तीर्थ होंदे। ते आप शंभू ऐ। बड़ी सुंदर भगवान दा स्वरूप ऐ, आप प्रकट होए दा, और बड़ा गै सुंदर बंदोबस्त भी ऐ। ते मैं चाहना अज्ज कोलू एह् कथा शुरू होई ऐ, तुस भी आओ, दर्शन करो भगवान दे, और इत्थै आनियै शिव जी दा आशीर्वाद प्राप्त करो। तो मैं सना दा हा, एह् कथा 14 तरीक ताड़ी चलनी ऐ, शिव महापुराण दी कथा। शिव महापुराण च लिखे दा ऐ कि 100 भागवत सुनने कन्नै जेह्ड़ा फल मिलदा ऐ, शिव महापुराण च लिखे दा ऐ कि 100 भागवत कथा सुनने कन्नै जेह्ड़ा इंसान गी पुन्न मिलदा ऐ, ओह् इक बारी शिव पुराण सुनने कन्नै प्राप्त होई जंदा ऐ। और एह् भी शिव पुराण च गै लिखे दा, करोड़ें जन्में दे इंसान दे पुन्न होन ते फिर ओह् शिव जी दी कथा सुनदा ऐ। शिव जी शिव पुराण च पैह्ला गै महात्मा कथा दा कि देवराज पतित ब्राह्मण जिन जन्म कोलू लेइयै मरण सिद्धा पाप कीते दे हे, इक शिव पुराण सुनियै ते शिव लोक गी प्राप्त होई गेआ। एह् शिव महापुराण दी कथा दा मौका नहीं खंजायो। सच मी आखा दा, 100 भागवत सुनने कन्नै जेह्ड़ा पुन्न मिलना, ओह् इक शिव पुराण सुनने कन्नै लब्भी जाना। बड़ा ज्ञान ऐ एह्दे च। क्यों कि शंकर भगवान गै अनादि देव न, महादेव न, और शंकर भगवान गै आदि गुरु न, शंकर भगवान गै परमात्मा न, ईश्वर न। तो उस ईश्वर दी कथा सुनने गी असें मौका मिलेआ ऐ। जरूर आओ, इस कथा दा आनंद लाओ, कन्नै भगवान दे दर्शनें दे आशीर्वाद दा आनंद प्राप्त करो। तो मैं पैह्ले सब तो इस कमेटी दा बड़ा बड़ा धन्यवाद करंग, जेह्ड़े हर सावन मास दे विच इत्थे भगवान दे चरणें च डेरा लाइयै और एह् उत्सव करवांदे न भोले बाबा दा, कथा करवा दे, कीर्तन करवा दे, और शंकर भगवान दी महिमा लग्गी दी रौंह्दी ऐ। भगवान इ'नेंगी लंबी आयु देवे, इ'नेंगी भगवान तंदरुस्त रखे और भगवान दा आशीर्वाद इंदे उप्पर होर ज्यादा बने। ऐसी गै सेवा इंदे कोलू परमात्मा शिव लैंदे रौह्न, जेह्ड़ी एह् करा दे न ईमानदारी कन्नै। तो इस करियै मैं इंदी लंबी आयु दा और तंदरुस्ती दा भोले बाबा कोलू आशीर्वाद मंगंग कि इस कमेटी दे प्रधान ओम प्रकाश कटोच एंड अदर कमेटी सारी गै, बड़ा इंदा अच्छा सहयोग ऐ, बड़े अच्छे सहयोग कन्नै इस कार्यक्रम गी चलांदे न। सुंदर लंगर समेत व्यवस्था कीती दी ऐ इत्थे। ते आओ सारे तुस भी इत्थे नंद प्राप्त करो, भोले बाबा दा दर्शन करो। सब तो पैह्ले मैं गणेश भगवान गी सिमरन कीता। कैह्दे वास्ते भला? आखदे, जिन्ने धड़ी गणेश भगवान नेईं मनाया जाए, गणेश भगवान दा सिमरन नेईं कीता जाए। इस लेई कीता जंदा कि साढ़ा जेह्ड़ा यज्ञ ऐ 9 दिन, जेह्ड़ा असें यज्ञ 9 दिन करा दे आं, ज्ञान यज्ञ, एह्दे विच कोई विघ्न बाधा नेईं आवे, निर्विघ्न साढ़ा एह् यज्ञ जेह्ड़ा ओह् संपूर्ण होवे। इस यज्ञ कन्नै हर इक मनोकामना पूरी होई सकदी ऐ थुआड़ी। ऐसा कोई नेईं कि जेह्ड़ी कामना नेईं भोले बाबा दे दरबार च पूरी होंदी। भोले बाबा दे दरबार च हर इक मनोकामना पूरियां होंदियां न। भोले बाबा ऐसे भोलेनाथ न। तो भोले बाबा इ'यै शिव पुराण च दसदे न कि गणेश गी मनाइयै ते फिर मेरा कार्य आरंभ करो। एह् भगवान शिव ने आखे दा ऐ। गणेश गी किस करियै कि साढ़ा जग निर्विघ्न जेह्ड़ा ओह् सफल होवे, साढ़े जग विच कोई विघ्न नेईं आवे। हून असें गणेश गी, भगवान गी याद कीता, सिमरन कीता, कैह्दे लेई? एक दंत दयावंत चार भुजाधारी, हैं, माथे के संदूर शोभे, मूसे की सवारी। एह् बी तुसें गी नमें दिनें दी कथा च दस्सना ऐ कि भगवान चूहे दी सवारी की करदे न। क्या भगवान हाथी दी सवारी नेईं गै करी सकदे गणेश? चूहा कैह्ली उ'नें पसंद कीता, एह् बी कथा च तुसें गी पता लग्गना। उसदे बड्डे पुत्तर कार्तिक मोर उप्पर कैह्ली बौंह्दे, एह् बी तुसें गी नमें दिनें दी कथा च। बड़ी बड़ियां सुंदर कथां न, एह् मौका नेईं खुंझाएओ। एह् मौका खुंझी गेआ ते समझ लै सब कुछ खुंझी गेआ। कम्म ते दुनिया च मुक्कने गै नेईं, भामें हजारां साल बंदे दी उम्र होई जाग, कम्म इ'यै लेह् पेदे रौह्ने। पर एह् सुनैह्री मौका मेरे भोले बाबा ने सानू सारें गी दित्ता ऐ। इस मौके दा अस फायदा लैचे, लाभ लैचे और आनंद प्राप्त करचै। तो दिक्खो, गणेश भगवान गी एक दंत की आखदे? इक दंद जेह्ड़ा उं'दा परशुराम ने तोड़ी ओड़ेआ। जेह्ड़े परशुराम भगवान दे अवतार होए ना, 24 अवतारें च इक अवतार भगवान दा परशुराम होए। बोलो परशुराम भगवान की। भगवान बार-बार अवतार लैंदे। जिल्ले बी इस धरती दा संतुलन बिगड़दा ना, उसले गै भगवान इस धरती पर आई जंदे, बिल्कुल इ'यां धर्म दी स्थापना करने लेई। तो परशुराम ने शिव जी गी अपना गुरु बनाए दा। परशुराम दे गुरु कु'न हे? भोले बाबा, शंकर भगवान। ते जिदे शंकर भगवान इष्ट होन, महाराज जी, उसी तत्ती हवा नेईं लगदी। सच मी आखा ना, उसी कोई कमी नेईं औंदी। सारे देवता गै ओह्दे अनुकूल होई जंदे, सारे ग्रैह् ओह्दे अनुकूल होई जंदे, जेह्ड़ा भोले बाबा दा भगत बनी जंदा। तो परशुराम ने शिव जी गी गुरु बनाए दा। इक दिन मन कीता कि चलो गुरु महाराज दे दर्शन करचै। गुरु शिव जी गै न, सारें दे गुरु शिव जी न। शिव गै गुरु ऐ, शिव बगैरा कोई गुरु नेईं ऐ। अनादि गुरु शिव, ब्रह्मा दे बी गुरु शिव, विष्णु दे बी गुरु शिव, क्योंकि गुरुएं दे बी गुरु न। राम बी इंदी पूजा करा दे, कृष्ण बी इंदी पूजा करा दे। बड़ी बड़ियां सैल सुंदर कथां होनियां न, एह् आनंदमय कथां होनियां। इ'नें कथें सानू कंगाल उप्परा शैहनशाह बनाई ओड़नी। स्हेई कथा गै बंदे गी शैहनशाह बनांदियां न, कथा गै बंदे दा दलिद्दर दूर करदियां न, कथा गै बंदे दे संताप पाप दूर करदियां न, और कथा गै बंदे गी अंदरा अमीर करदियां न। महाराज जी, अमीर ओह् निं ऐ कि जेह्दे पल्ले करोड़ां रपेआ ऐ। अमीर ओह् ऐ जेह्दे पल्ले संतोष ऐ, सबर ऐ, जिसी विश्वास ऐ कि मिलना उन्ना गै जिन्ना भागें च ऐ, ते मता दौड़ियै सदाइयें आंगर लेखा फायदा केह् ऐ? इस करियै जिस दे पल्ले सबर संतोष ऐ, ओह्दे पल्ले शंकर भगवान, ओह्दे उप्पर शंकर भगवान दी कृपा। तो परशुराम भगवान दे मन च इक बारी एह् आया कि चलो गुरु दे दर्शन करचै, कलाश उप्पर जाइयै। जि'यां एह् बी कलाश ऐ, एह् जेह्ड़ा काठगढ़ ऐ, एह् बी कलाश ऐ। इसी दूए नेत्र कन्नै दिक्खना। इस मौके तुस कलाश च बैठे दे ओ, इस मौके तुस शिव लोक च बैठे दे ओ। एह् निं सोचना कि अस धरती पर आं। में पैह्ले तुसें दस्सेआ, जित्थै आप शंभू होवे, 12 योजन 100 गुणा मिलदा। ध्रोइयै सुनेओ, घर बिच हाल तुसें 10% लब्भना ऐ। जेह्ड़ा गौशाला बिच तुसें दान करना ऐ, ओह्दा फल तुसें गी 100% मिलना ऐ। केह् होआ? जेह्ड़ा गौशाला बिच दान करना, ओह्दा फल 100%। घर बिच जेह्ड़ा दान करना, 10%। सुनो, शिव पुराण च लिखे दा, जेह्ड़ा तुसें कुसै नदी दे किनारे, गंगा दे किनारे, नर्मदा दे किनारे, शिप्रा दे किनारे, एह् जेह्ड़ियां नदियां न, इं'दे किनारे दान करने दा फल 1000 गुणा। ते जित्थै शिवालय होवे, जि'यां एह् आप शंभू ऐ, इत्थै दान करने दा फल करोड़ होई जंदा। एह् शिव पुराण च लिखे दा। एह् आप शंभू ऐ, शिवालय बिच दान करने दा फल करोड़ गुणा प्राप्त होई जंदा। घर तुस 10 रपेऽ दान करगे ओ ते ओह्दा 10% फल लब्भना। गौशाला च करगे ओ ते 100%। कुसै गंगा जमुना दे कंढे करगे ओ ते 1000%, ते जे कुतै शिवालय च दान करगे ओ ते करोड़ गुणा फल बद्ध होई जंदा। एह् शिव पुराण च लिखे दा। इत्थै अगर तुस 10 रपेऽ दी बी पर्ची कटागे ओ, ओह् जेह्ड़े 10 रपेऽ न, थुआढ़े करोड़ दे बराबर होई जाने न। तां लोक आखदे, तीर्थ उप्पर दान करने दा फल अनंत होंदा, अनंत। क्योंकि कलाश ऐ, एह् शिव जी दा कलाश ऐ जित्थै अस बैठे दे आं। इसी सधारण धरती निं मन्नना। समझ लैओ कि अस कलाश दे बिच आं, शिव लोक च बैठे दे आं। इत्थै पाप निं करना, एह् चेता रक्खना। जे इत्थै नारा बी पाप होई जाए ते ओह् बी लक्ख गुणा होई जंदा। इत्थै कोशिश करनी पुन्न करने दी। इत्थै थोड़ा बी कीते दा पुन्न, ओह्दा फल बड़ा ज्यादा होई जंदा। उस्सा समें जिल्ले परशुराम भगवान दा मन कीता कि मैं शिव जी दे दर्शन करां, जि'यां अस दर्शन करन आए दे आं, इत्थै शिव जी ने साक्षात, एह् साक्षात भोले बाबा ने इत्थै। एह् निं तुसें आखना, एह् साक्षात ने भगवान, आपूं प्रगट होए दे न एह्। एह् कुसा ने कोई मंदर शिवलिंग स्थापन थोड़े कीते दा ऐ। एह् आप शंभू ऐ। ते जित्थै आप प्रगट होए दा होवे, महाराज जी, ओह्दा पुन्न किन्ना होग? जि'यां तुस शिव जी दे दर्शन करन आए ओ, एह् थुआढ़े पुन्न न ते तुस दर्शन करन आए दे ओ। इ'यां गै परशुराम दा बी मन कीता कि मिम्मी कलाश उप्पर जाइयै भोले बाबा दे दर्शन करां, गुरु महाराज दे। परशुराम दे गुरु जेह्ड़े हे न, ओह् एह् भोले बाबा हन। ते जिसलै परशुराम जा दे हे दर्शन करन भोले बाबा दे, रस्ते, गेटा बिच गणेश बैठे दा हा। मी सना दा कि गणेश दी पैह्ली कथा मी शुरू कीती कि गणेश दी कथा शुरू करगे ते साढ़ा जग संपूर्ण होग, साढ़े जग च कोई विघ्न निं औग। एह् शिव भोले दी आज्ञा होई ऐ। पैह्ले गणेश दा, शिव जी ने, परशुराम जोरा कन्नै अंदर जा दे, गणेश रोका दा। चंगा युद्ध शुरू होई गेआ गणेश दा ते परशुराम दा। लड़दे लड़दे जिल्ले गणेश भगवान ने सुंडा दे विच परशुराम गी लपेटेआ, गौरी पुत्र गणेश ने सुंडा दे विच इ'यां लपेटियै ना, तुसें पता गणेश भगवान दा हाथी दा मुख ऐ, सुंडा दे विच परशुराम गी लपेटियै ते दूर संडियै मारेआ। परशुराम गी क्रोध आई गेआ कि मी भगवान मेरे अग्गे कोई खड़ोंदा नहीं, युद्ध नहीं करदा, एह् निक्का जेहा बालक, इन्नी ताकत एह्दे च, इन्नै सुंडा च फड़ियै मिगी परे संडियै मारेआ। परशुराम गी गुस्सा आया, उन्न परसा छोड़ेआ, ओह् जेह्ड़ा हत्था बिच परसा हुंदा, ओह् गणेश दे दंदा पर बज्जा, ओह् दंद टुट्टी गेआ, लहू लुहान होई गेआ गणेश। इक दंद टुट्टी गेआ, इक रेही गेआ। हून गा दे नहीं तुस, एक दंत दयावंत चार भुजाधारी। इक दंद जेह्ड़ा परशुराम ने गणेश दा तोड़ी ओड़ेआ। जिसलै लहू बगा दा हा गणेश दा बड़ा, माता जगदम्बा गी पता लग्गा अंदर पार्वती गी, माता पार्वती क्रोध दे विच आई कि मेरे पुत्रा दा दंद तोड़ी ओड़ेआ, में परशुराम गी भस्म करी ओड़ङ। जिसलै माता पार्वती काली दा रूप धारण करी लेआ, माता जगदम्बा पार्वती ने परशुराम गी श्राप देन लगी, इन्ने धड़ी भोले बाबा आई। भोले बाबा ने आखेआ, "देवी, श्राप निं देआं, एह् मेरा चेला ऐ।" ते आखन लगी, "एह् थुआड़ा चेला ऐ ते एह् मेरा पुत्तर ऐ गणेश।" शिव जी आखा दे, "पार्वती, जेह्ड़ा चेला होंदा, ओह् बी पुत्तर गै होंदा, ओह् बी पुत्तर गै होंदा। ते जे एह् तेरा पुत्तर ऐ, ते एह् बी तेरा गै पुत्तर ऐ परशुराम, श्राप निं देआं।" आखन लगी, "मेरे बच्चे दा दंद तोड़ी ओड़ेआ।" उन्नै आखेआ, "देवी, बेशक तोड़ी ओड़ेआ, लेकिन फिर बी तेरा पुत्तर जेह्ड़ा सारे देवी देवतें च पैह्ले पूजनीय होग।" जिन्ने धड़ी कोई बी कार्य शुरू करने कोलू पैह्ले लोक तेरे पुत्तरा गी निं मनागन, तेरे पुत्तरा दी पूजा निं करगन, तेरे पुत्तरा दी महिमा निं गागन, इन्ने धड़ी लोकें दे कारज जेह्ड़े न ओह् सफल निं होगन, विघ्न पौंदे रौह्ङन। इस करियै में शुरुआत थोह्ड़ा जेहा गणेश दा रेफरेंस देआ दा, सिमरन करा दा कि साढ़ा 9 दिन दा जग जेह्ड़ा ओह् निघन विघ्न सफल होग। कृष्ण भगवान दा ब्याह हा ना, कृष्ण भगवान दी बरात जा दी ही, उत्थे विघ्न पाई ओड़ेआ हा गणेश ने। बरात दे विच विघ्न पाई ओड़ेआ हा, ओह्दी पूजा नहीं होई, हालांकि भगवान कृष्ण। उस्सा समें कृष्ण भगवान जिसलै ब्होन जा दे हे रुक्मणी कन्नै बरात लेइयै, ते सारे देवता बराती त्यार होए दे हे। में गणेश दियां गै अज्ज गल्लां सना दा कि साढ़ा कारज सोह्ना होए, सैल होए, बधिया होए, क्योंकि गणेश गी मनाई लेआ ते सारे कम्म सफल होई। भोला बाबा ते मां जगदम्बा खुश तां होंदे न जे पैह्ले दिन गणेश दा कीर्तन कीता जाए। तो आखदे कृष्ण भगवान दी बरात ही ते सारे देवी देवता बराता त्यार होई गे। गणेश भगवान बी I गे। हुन गणेश भगवान गी बेचारे गी बड्डे बड्डे कन्न हाथिया दे, लम्मी सुंड, थोह्ड़ा मूंह ते हैनी ना सैल। देवतें सोचेआ, हुन बराती बिच जेह्ड़े लोक जंदे, उंदियां टौरां बड़ियां होंदियां, घट्ट टौरा आह्ले गी लोक बराती गै निं लेंदे, ते साढ़ी बरात दी कुतै बेइज्जती निं होई जाए। जिसलै बरात जान लगी ते गणेश बी I गे। सारे देवतें सोचेआ, इसी कुत्थै लेना ई बराती, बेइज्जती करवानी ऐ। हाथिया दा मूंह लग्गे दा, इसी लेइयै ते बेइज्जती होनी बरात पूरी दी। की निं ब्हाना मारचै ते इसी घर छोड़ी आचै। देवते चलाक हन। सारे देवतें आखेआ, "गणेश, तू इ'यां कर, सारे देवी देवता बराता जा दे न ते घर बी कोई राखी वास्तै चाहिदा, घर बी कोई चौकीदार चाहिदा। जिसलै अस बरात जन्ने आं ते घर कुसै गी रक्खी जन्ने नी, भई तू घरा गी दिक्खना। ते इस करियै तू घर रौह् द्वारका दे बिच।" ते गणेश बेचारा भोला भाला मन्नी गेआ। उन्नै आखेआ, "कोई गल्ल निं, जित्थै तुस मेरी सेवा लागे ओ, मिगी ठीक ऐ।" पर देवते चलाक हन, गणेश भोला भाला हा, गणेश गी उ'नें घर रक्खी ओड़ेआ। ते सारे देवता बराती चली गे। बरात जा दी ही, पर पुज्जी थोड़े बरात। जेह्दे पर गणेश नराज होई जाए, चाहे कृष्ण भगवान होवे ते चाहे राम होवे, ओह्दी बी बरात कामयाब निं होंदी। अस ते कलयुग जीव है गै कुसै कम्मा दे निं ऐ। गणेश घर छोड़ी गे, भई साढ़ी बेइज्जती होनी। सारे देवता बराती जा दे हे, पिच्छुं दा नारद आए। नारद घर आए, उ'नें गणेश गी पुच्छेआ, "गणेश, तू बराती निं गेआ? सारे देवी देवता बरात खा दे भगवान कृष्ण दी, ते तू की निं गेआ?" आखन लगा, "मिगी मेरी सेवा इत्थै लाई ओड़ी ऐ घर। सारे बराती जा दे, भई तू द्वारका दी रक्षा करनी। द्वारका पर कुतै राक्षस हमला निं करी ओड़न, इस करियै एह् सुन्ने दी द्वारका ऐ, ते मिगी यार मेरी इत्थै सेवा लग्गी गेई।" नारद ने आखेआ, "ओह् सेवा निं लग्गी, देवता चलाक न, देवतें तेरे कन्नै कपट कीता ऐ। उ'नें सोचेआ ते मूंह सैल हैनी, तां तुगी बराती निं लेता। देवतें सोचेआ बेइज्जती होनी ऐ साढ़ी, तां करियै तुगी बराती निं लेता, क्योंकि तेरे बड्डे बड्डे कन्न न, लम्मा मूंह ऐ, लम्मी सुंड ऐ, तां तुगी बराती निं लेता।" दिक्खो, गणेश भगवान कोलू शिक्षा लैओ। तुस दिक्खो, गणेश भगवान दियां निक्की निक्कियां अक्खां न। गणेश भगवान आखा दे कि सत्संग च जाना, कथा बिच जाना ते निक्कियां अक्खां करियै जाना। निक्कियां अक्खां होङन ते कुसा दे दोश निं लब्भङन, कुसा दियां गलतियां निं लब्भङन। भगवान गणेश आखदे, मेरे दर्शन करने दा इ'यै फल ऐ, सत्संगें च जाना, कथें च जाना ते कुसा दियां गलतियां निं दिक्खनियां। जे अस उत्थै बी कुसा दियां कमियां, कुसा दियां गलतियां दिखदे रेह् ते सानू कथा दा फायदा केह् होना? सानू कोई फायदा निं होना। इस करियै गणेश दियां अक्खां निक्कियां, ते तुस दिक्खो गणेश दे कन्न बड़े बड़े बड्डे, हाथी आह्ले कन्न। गणेश भगवान आखा दे न भई कथा बिच जाना, सत्संग च जाना ते कन्न बड्डे लेइयै जाना मेरे आंगले। क्यों? सत्संग च कन्न निक्के होङन ते कथा कि'यां सुनगे? सत्संग बिच कन्न बड्डे करियै जाना कि कथा दा कोई बी बोल कन्ने दे बाहर निं जाए, आहुति जेह्ड़ी ऐ कन्ने राहें पेट दे बिच जाए। जिसलै कन्ने राहें कथा अंदर जाग ते साढ़ा अंदर बदलग। कन्ने राहें कथा अंदर जाग ते साढ़ा अंदर शुद्ध होग, पवित्र होग। इस करियै गणेश भगवान आखदे, कथा च जाओ, सत्संग च जाओ, संतें कोल जाओ ते कन्न बड्डे लेइयै जाओ। सत्संग च जाओ, कथा च जाओ ते अक्खां निक्कियां करियै जाओ, कुसा दे दोश निं सानू लब्भन। ते फिर गणेश भगवान आखदे, केह् आखदे? गणेश भगवान आखदे, दिक्खो गणेश भगवान दा पेट बड्डा ऐ। गणेश भगवान आखदे कि पेट इस करियै बड्डा ऐ कि जेह्ड़ी कथा सुननी ओह् अंदर रक्खनी, अंदर रक्खनी। कथा अंदर होग ना ते साढ़ा कर्म स्हेई होग, ते जे कथा गै निं सुनी ते साढ़ा कर्म कि'यां स्हेई होग? कर्म होंदा गै ज्ञान दे बाद स्हेई। ते उस्सै समें गणेश गी नारद ने आखेआ, नारद, नारद आखन लगा, गणेश, तेरे कन्नै सारे देवतें कपट कीता ऐ। भई तेरा मूंह सैल हैनी, तेरे कन्न सैल हैनी, इदी टौर हैनी, इसी केह् करना बराती लेइयै? ते तेरे कन्नै छल कपट करियै तुगी इत्थै रक्खी। गणेश ने आखेआ कि अच्छा नारद जी, एह् गल्ल ऐ, देवतें मेरे कन्नै कपट कीता ऐ, हून मजा तां जे बरात उत्थै पजाइयै दस्सन। गणेश भगवान ने उस्सै मौके लक्खां चूहे सद्दी ले। मूसे की सवारी, बड़े बड़े बड्डे चूहे हाजर होई गे गणेश भगवान दे। केह् आज्ञा गुरुदेव प्रभु? भगवान गणेश ने आखेआ, बरात जा दी कृष्ण भगवान दी, एह् पुज्जनी निं चाहिदी बरात। रस्ते बिच जमीन इन्नी पुल्ली करी ओड़ो, रुड्डां कड्ढियै पुल्ली करी ओड़ो, जिन्ने रथ न उत्थै गै खुब्भे दे रौह्न, सारी रात रथ गै कढदे रौह्न। बरात पुज्जनी गै निं चाहिदी। मतलब गणेश भगवान गी नेईं याद करो ते विघ्न पौंदे, विघ्न पाई ओड़ेआ। जा दी ही बरात, महाराज जी, चूहें सारी धरती पुल्ली करी ओड़ी, सारें दे रथ खुब्भी। पूरी रात रथ गै कढदे रेह्। बड़ियां सैल टौरां कड्ढियै गे हे, पूरे कपड़े भरोची। की के गणेश भगवान सारे दुखी होई गे, बरात पुज्जा दी गै नेईं, इन्ने विघ्न आवा दे, इन्ने विघ्न आवा दे। उस्सै मौके भगवान कृष्ण ने, ब्रह्मा ने एह् गल्ल आखी कि गल्ल केह् होई ऐ, इन्ना विघ्न की आवा दा? तो नारद आए, आखन लगे, जाओ पैह्ले गणेश गी बराती लेआओ, उसी मनाओ, पैह्ले ओह्दी पूजा करो ते फिर बरात पुज्जनी, इन्ने धोड़ी बरात निं पुज्जी सकदी। बेशक कृष्ण भगवान दी बरात ऐ, जिन्ने धोड़ी गणेश निं मनोया, इन्ने धोड़ी कोई बी कारज जेह्ड़ा ओह् सफल निं होना। इस करियै असें पैह्ले दिन अज्ज गणेश दा गै सिमरन कीता ऐ कि हे गौरी पुत्तर, हे शंभू पुत्तर, असें जेह्ड़ा 9 दिन लेई यज्ञ शुरू कीता ऐ, शिव महापुराण ज्ञान यज्ञ, हे भोले बाबा दे शंभू पुत्तर, गौरी पुत्तर, साढ़ा यज्ञ निर्विघ्न संपूर्ण होवे और थुआड़े आशीर्वाद कन्नै सारा कारज जेह्ड़ा बड़ा सैल चले। अन्न धन दी बरखा करदे, कैह्ली कि तूं बरखा करने आह्ला। गणेश भगवान आखदे ना, धन संपत्ति दे मालक न, कि अन्न धन दे भंडार लाई दे 9 दिन, कि कोई भी चीज दी कमी नहीं रवे, क्योंकि तेरी कृपा कन्नै सारे कम्म जेह्ड़े ओह् सफल होंदे जा। तो इस करियै दिक्खेओ गणेश भगवान दी किन्नी कृपा होनी ऐ, मिगी पूरा विश्वास। जित्थै गणेश भगवान बेहियै, उत्थै कोई कमी नेईं। एह् शंभू पुत्तर न, गौरी पुत्तर न। तो तां बी सना दा हा कि गणेश भगवान जेह्ड़े न, इं'दे बारे च दस्से दा कि शंकर भगवान इं'दा, एह् बड़े सुंदर, कृष्ण गै गणेश ऐ। माता जगदम्बा पार्वती ने इक बारी बड़ी तपस्या कीती पुत्र प्राप्ति लेई, बड़े व्रत कीते पुत्र प्राप्ति लेई। भोले बाबा गी आखेआ, "भोले बाबा, मिगी पुत्र चाहिदा।" ते भोले बाबा ने आखेआ, "तू कृष्ण भगवान दी भक्ति कर।" तो माता जगदम्बा पार्वती ने बड़ी तपस्या कीती। माता पार्वती दी तपस्या पर कृष्ण भगवान प्रगट होए, मुरली आह्ला प्रगट होया। आखन लगा, "देवी, तू मेरी बड़ी तपस्या कीती ऐ, कोई वरदान मंग।" तो माता पार्वती ने जिसलै सामने मुरली आह्ले गी दिक्खेआ, सामने बंसी आह्ले गी दिक्खेआ, इन्ने सुंदर, इन्ने शैल, माता पार्वती आखन लगी, "प्रभु, मी तपस्या पुत्र लेई कीती ऐ, पर मिगी एह् वरदान देओ कि तुस गै मेरे घर पुत्र बनी आओ।" मुरली आह्ले कृष्ण भगवान ने आखेआ, "मेरे जेहा ते मियें आं, जा, मियें तेरे घर पुत्र बनी आऊं, उस मौके मेरा नां गणेश होग।" ते कृष्ण गै माता पार्वती दे घर पुत्र बनेआ। कृष्ण भगवान गै गणेश बने दा ऐ। गणेश ते कृष्ण च कोई फर्क निं ऐ। बड़ा सुंदर हे। जिसलै गणेश दा जन्म होया हा ना, ते गणेश अति सुंदर, अति सुंदर, बड़ा सुंदर। जिसलै माता पार्वती दे घर पुत्र होया गणेश, ते तुसेंगी पता, जिसलै पुत्र होंदा ते फिर ओह्दा सारे रिश्तेदार, संबंधी जेह्ड़े न, ओह् मुबारखां देन औंदे, गिफ्ट देन औंदे। सारे देवी देवता जिन्ने बी है हन, सारे देवी देवता माता पार्वती गी मुबारखां देन आए कि माता पार्वती, तेरे घर पुत्र होया गौरां। सारे देवता मुबारखां दिंदे जा दे ते गिफ्ट दिंदे जा दे। उ'नें दिनें गिफ्ट केह् होंदे हे? वरदान। लास्ट दे विच शनि आया। इस करियै में अज्ज गणेश दा पैह्ले शुरुआत कीती ऐ कि साढ़ा इस जग च बल्ले बल्ले होई ऐ, होनी बी ऐ, एह् मिगी पूरा विश्वास, मिगी बहुत विश्वास ऐ भोले बाबा। दिक्खेओ किन्नी किरपा होनी, बड़ा विश्वास ऐ मिगी। एह् ओह्दी आज्ञा कन्नै होआ। तो में सना दा हा, उस्सै समें माता जगदम्बा पार्वती गी मुबारखां देवते देइयै ते जंदे जा दे कि तेरे पुत्र होए। कृष्ण गै पुत्र बनियै आया, अति सुंदर। लास्ट विच शनि आए, शनि महाराज मुबारक दे, सूरज पुत्र शनि, शनि सूरज दा पुत्र। जिसलै शनि आए मुबारक देन, ते शनि ने ख'लके दरवाजे चू गै आवाज मारी, मूंह दूए पासे ते पिट्ठ जेह्ड़ी ऐ ओह् पार्वती आह्ले पासे। शनि ने आखेआ, "माता जी, मुबारखां न, थुआड़े घर पुत्तरा दियां मुबारखां न।" ते माता पार्वती बोली, "शनि, सारे देवता कोल आनियै मुबारक देआ दे, सारे देवता मेरे पुत्तरा दे दर्शन करा दे, ते तुगी खुशी निं होई मेरे पुत्तरा दी? तू गेटा बिच गै खड़ोइयै मुबारखां देआ दा, तू मेरे पुत्तरा दा मूंह निं दिक्खा दा।" शनि आखन लगा, "माता, मिगी मजबूर निं कर, क्यों कि मिगी सराप ऐ, मी जेह्दे आह्ले पासै दिक्खां ना, ओह्दा नुकसान होई जंदा।" शनि आखा दा, "माता, मिगी सराप लग्गे दा, मी जेह्दे आह्ले पासै दिक्खङ, जिस बंदे दी रास उप्पर में जाङ, ओह्दा नुकसान होना, ओह्दी मौत बी होई सकदी, ओह्दा एक्सीडेंट बी होई सकदा, ओह्दा नुकसान होना, इस करियै मेरी मुबारक दूरा गै लेई लै।" पार्वती आखा दी, "शनि, एह् मृत्यु लोक च होंदा ऐसा, मी जगदम्बा, मेरे पुत्तरा दा कोई नुकसान नहीं होई सकदा, तू इद्धर मूंह कर मेरे अल।" उन्नै आखेआ, "मां, मिगी मजबूर नहीं कर, क्योंकि मिगी श्राप लग्गे दा ऐ।" तो माता पार्वती पुछदी, "शनि, तुगी कोह्दा श्राप लग्गा कि तू जेह्दे आह्ले पासै देखगा, ओह्दा नुकसान होई जाना?" नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 बड़े भाव से मीठी मीठी ताली बजाते हुए श्री राधे। जय हो, हर हर महादेव। श्री राधे। रामेश्वराय सोमेश्वराय। रामेश्वराय सोमेश्वराय। रामेश्वराय सोमेश्वराय। रामेश्वराय सोमेश्वराय। नमः शिवाय। श्री राधे। नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर महादेव। हर हर महादेव। रामेश्वराय त्र्यंबकेश्वराय। रामेश्वराय त्र्यंबकेश्वराय। रामेश्वराय त्र्यंबकेश्वराय। रामेश्वराय त्र्यंबकेश्वराय। हरि बोल श्री राधे। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर महादेव। हर हर महादेव। रामेश्वराय नागेश्वराय। रामेश्वराय नागेश्वराय। रामेश्वराय नागेश्वराय। रामेश्वराय नागेश्वराय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम शिवाय नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर महादेव। जय हो। शिव शंकर। जय शिव भोले। जय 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 शिव शंकर। जय शिव भोले। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। बोलो शंकर भगवान। मैं सना दा हा, पार्वती मां शनि गी पुच्छा दी कि शनि, तुगी कु'न श्राप दित्ता? शनि पैह्ले बड़ा सुंदर ऐ, एह् जेह्ड़ा काला होई गेआ ना शनि, इसी श्राप लग्गेआ। पार्वती पुछदी, शनि, तुगी कु'न श्राप होई सकदा? मी अति सुंदर होंदा रेहा। ते माता पुच्छा दी, तू काला कि'यां होई? उन्नै आखेआ, श्राप लग्गा मिगी। माता जगदम्बा पुछदी, कु'न श्राप दित्ता? शनि आखदा, माता सुन, मिगी श्राप की लग्गा कि मी सूरज पुत्र शनि ही, मेरी पत्नी दा नां हा कंकाली, विश्वकर्मा दी पुत्री कंकाली। मेरी पत्नी भी बड़ी सुंदर है। इक दिन मैं अपनी पत्नी गी लेइयै ते स्वर्ग लोक च गया, इंद्र दी सभा च। देवतें दा राजा इंद्र, उत्थे इंद्र दी सभा विच सारे देवी देवता बैठे दे हे। अप्सरां नच्चा दियां हां, नौजवानां कुड़ियां नच्चा दियां अप्सरां। ते मैं भी उस सभा च बेही अपनी घरआली कन्नै, मैं भी सुंदर बड़ा हा। ओह् जेह्ड़ियां नच्चने आह्लियां कुड़ियां हां, जेह्ड़ियां इंद्र दी सभा च अप्सरां नच्चा दियां हां, नौजवानां कुड़ियां, मी सैल बड़ा हा, उद्धरा नौजवान। ओह् नचदे नचदे कुड़ियां मेरे आह्ले पासै दिक्खा दियां ते मी उं'दे आह्ले पासै दिक्खन लगी पेई। अक्खें कन्नै अक्खां मिली गेइयां। ओह् मेरे अल दिक्खियै हस्सा दियां ते मी उं'दे आह्ले पासै दिक्खियै हस्सा दा। जिल्ले मेरे कन्नै मेरी पत्नी बैठी दी कंकाली, जिल्ले उन्न मिगी दिक्खेआ, उन्न मिगी मना कीता, "ते मी थुआड़ी पत्नी आं, तुस एह् बजारू स्त्रियें अल दिक्खी दिक्खियै नजरां मलाई मलाई हस्सा दे ओ, नच्चने आह्लियां जनानियां, बजारू स्त्रियां, अप्सरां। एह् थुआड़ा ठीक तरीका निं ऐ, तुस ब्होए।" नारायण। तुस मेरे अल दिक्खो, उद्धर दिक्खी दिक्खी की हस्सा दे ओ? शनि आखा दा, "मी जनानी दी परवाह निं कीती, मी घरै आह्ली दी इक निं सुनी।" इत्थूं सिद्धा होया कि अक्खें कन्नै अक्खां मिलियां, इक दूए दा परिचे होई गेआ। आस्ता आस्ता ओह् मिगी टैलीफोन करन लगी पेइयां, मी उ'नेंगी टैलीफोन करन लगी पेई। इ'यै कुछ होंदा, होर केह् होंदा? जिल्ले उं'दे फोन मिगी औने ते मेरी घरै आह्ली ने फिर मिगी मना कीता, "एह् ठीक कम्म निं ऐ, तुस ब्होए बरे दे, एह् नच्चने आह्लियां जनानियां तुसेंगी फोन करदियां।" मी बार-बार स्वर्ग जान लगी पेआ, उं'दा नच्चना दिक्खन। मेरी घरै आह्ली बड़ी दुखी होंदी, मेरियां हरकतां दिक्खियै ते मेरी पत्नी बड़ी दुखी होंदी, पर मी ओह्दी गल्ला दी कोई परवाह निं कीती। जुआनी ही, उद्धरा जवानी, उद्धरा सुंदरता, एह् दो चीजां कुसै दे पल्ले होन ते फिर बंदा टकाई करियै बौंह्दा। इक बंदे दे बोझे च पैसे होन ते दूआ बंदा सैल होवे, सोह्ना, ते त्री बंदे कोल जवानी होवे ते फिर बंदे दी हड्डी घर लगदी। बंदा ते टकाई करियै उसलै बौंह्दा जिसलै बुड्ढा होई जंदा, क्योंकि सुंदरता बी खत्म होई जंदी ते कुसै कम्मा जोड़ा बी निं रेह् दा होंदा। फिर ओह् बेचारा टकाई करियै माला फड़ी लैंदा, चलो राम राम जपनी। जिन्ना चिर लत्तां दौड़ा दियां होंदियां, इन्ने चिर कुत्थै टकाई करी? मिले दा जन्म भजन करने लेई ही, पर असें इस जन्म गी बर्बाद करी ओड़ेआ। ओह् दिनें असें पछताने पौने। मनुक्ख जन्म मिलदा ईश्वर दा भजन करने वास्तै, पर जेह्ड़ा भजन करने दा समां होंदा, ओह् समां अस बर्बाद करी ओड़ने आं। जिसलै बेकार होई जन्ने आं, फिर भगवान दे द्वारे जन्ने आं। भगवान फिर बी आखदा, "मड़ा, आई जा, तां बी तुगी सांभी लैङ।" 60 साल बाद सरकार बी बंदे गी पैंशन भेजी ओड़दी ते बेकार होई गेआ। ते 60 साल दे बाद च बी तू भगवान दे द्वारे जागा ते आखदा, "दुनिया सरकार पैंशन करी ओड़े, पर मी निं करदा, तू आई जा मेरे द्वारे, तू मी सांभी लैङ।" उस्सा समें सनी सना दा माता पार्वती जगदम्बा गी अपनी कथा के मिगी श्राप की लग्गा। मी बार-बार चोरी-चोरी घर आह्ली कोलूं उ'नें जनानियें गी मिलन लगी पेआ, जेह्ड़ियां नच्चन दियां हां स्वर्ग दे बिच। ओह् जेह्ड़ियां नच्चने आह्लियां कुड़ियां हां ना, चोरी-चोरी मी घर आह्ली कोलूं उ'नेंगी मिलदा हा, ओह् बी मिगी मिलदियां। ओह् बजारू स्त्रियां। मेरी घर आह्ली ने मिगी बड़ा समझाया। उद्धरा मेरे च जवानी ही, उद्धरा मेरे च सुंदरता हा, मिगी घमंड होई गेदा हा। इस घमंड ने मेरा बेड़ा गर्क करी ओड़ेआ। जिसले मनुक्ख दे अंदर मैं औंदी ना, ओह् मैं बंदे गी तरक्की निं करन दिंदी, ओह् मैं बंदे गी दिनों दिन ख'ल्ल लेई जंदी। बंदा इ'यां सिंपल जेहा बनी रवे, सादा जेहा। जिन्ना बंदा सादा होग, इन्ना भगवान दे लाग्गे होग। सादगी भगवान कन्नै मलांदी, ते जेह्ड़ा भगवान दे लाग्गे पुज्जी जंदा, ओह्दे च सादगी औंदी जंदी। जिन्नी बंदे च फूं फां मती होग, इन्ना ओह्दे पल्ले कक्ख निं होग। एह् चेता रक्खेओ, जिन्नी फूं फां मती ऐ, इन्ना ओह्दे पल्ले कक्ख निं। और जिन्ना बंदा सिंपल और सादा होग, इन्ना ओह् भगवान दे लाग्गे होग। उस्सा समें सनी आखा दा, जिसलै मिगी नेईं मुड़ेआ, मी घर आह्ली दे आखने उप्पर, ओह् मिगी घर मिलन औन लगी पेइयां। इत्थूं सिद्धा कि मिगी घर मिलन औन लगी पेइयां स्वर्ग च। मेरी पत्नी ने मिगी श्राप देई ओड़ेआ। सनी आखा दा, माता, मेरी घर आह्ली ने मिगी श्राप देई ओड़ेआ कि जा, अज्ज दे बाद तेरी सुंदरता खत्म होई जाए, तू कुरूप होई जाए, तू काला स्याह होई जाए, तेरे अल कोई निं दिक्खे। और तुगी दूआ एह् श्राप दिन्नी आं कि जेह्दे अल तू दिखगा, ओह्दे उप्पर मृत्यु योग बनी जाग, ओह्दे एक्सीडेंट होगन, उसी सट्टां लग्गन, ओह्दी मौत बी होई सकदी ऐ। तां लोक आखदे जेह्दे उप्पर शनि ग्रैह् होवे, ओह्दा काल सर्प योग बनी जंदा। ते काल सर्प योग भोले बाबा दे दरबार च आनियै खत्म होई जंदा, क्योंकि शनि जेह्ड़ा शिव जी दा भगत ऐ, शिव जी दा खास बंदा ऐ शनि। खास गण जेह्ड़ा शिव जी दा, ओह् शनि ऐ, जिसी अस काल भैरव आखने, ओह् शनि ऐ। जेह्ड़ा बंदा पाप ज्यादा करे, भोले बाबा शनि गी आखदा कि इसी ढाई लै हून बंदे, नप्पी लै इसी। ते फिर शनि जेह्दे रास उप्पर चढ़दा, ओह्दा फिर सब कुछ लेई जंदा, मृत्यु बी करी ओड़दा। ते जेह्ड़ा भोले बाबा दे दरबार च सेवा करदा, उसी शनि कक्ख निं आखदा, क्योंकि शिव जी दा खास गण शनि। गुरु दी आज्ञा ते मन्ननी, गुरु दी आज्ञा कौन निं मनदा? समझ लैओ, जिसलै तुस शिव जी दे मंदर जाना बंद करियै, जल चढ़ाना बंद करियै, शिव जी दी पूजा करना बंद करियै, उस्सा दिन शनि ने तुसें ढाना शुरू करी देना। आखदे, शनि आखा दे, "मेरी पत्नी ने मिगी श्राप देई ओड़ेआ, इक ते तू काला स्याह होई जाए, तेरी सुंदरता खत्म होई जाए। पैह्ले भी बड़ा सुंदर है, सूरज दा पुत्तर है, मेरे च बड़ी पर्सनैलिटी ही, अज्ज मी काला बने दा, क्रूप बने दा, ते मेरी पत्नी दा श्राप है, कंकाली दा। ते दूसरा, एह् बी श्राप ऐ कि जेह्दे आह्ले पासै तू दिखगा, ओह्दा मृत्यु योग बनी जाग।" तुस शनि दी जिन्नियां मूर्तियां दिक्खेओ, ओह्दी नजर पैरें च होग। जिन्नियां मूर्तियां तुस शनि दियां दिक्खी लैओ, ओह्दी नजर पैरें च होग। ख'ल्ल दिक्खा दा होंदा, ओह् सामनै निं दिखदा। क्यों? नजर, ओह्दी दृष्टि जेह्ड़ी पैरें च। शनि आखा दा माता पार्वती गी, आखा दा, "मां, एह् मेरी पत्नी ने मिगी श्राप दित्ते दा ऐ, अज्ज दे बाद च ना मी कुसै अ'ल्ल दिक्खी सकदा। जे मी तेरे पुत्तरा आह्ले पासै दिक्खना ते तेरे पुत्तरा दा नुकसान होई जाना। मां, मिगी मजबूर निं कर, दूरा गै मेरी मुबारक लेई लै।" पार्वती आखा दी, "नेईं शनि, एह् मृत्यु लोक दे लोकें उप्पर असर होंदा, मेरे पुत्तरा पर तेरा असर निं होना, क्योंकि मी गौरा आं, मी जगदम्बा आं। दिक्ख तूं मेरे पुत्तरा आह्ले पासै, आ दिक्ख मेरे पुत्तरा आह्ले पासै।" उन्नै आखेआ, "मां, मिगी मजबूर निं कर।" महाराज जी, जिसलै पार्वती ने बार-बार आखेआ, "दिक्ख," ते जेह्ड़ा गणेश ऐ, सोह्ना बड़ा हा, कृष्ण ते ऐ। जि'यां शनि ने पिट्ठ परती, गणेश आह्ले पासै दिक्खेआ, गणेश पार्वती ने गोदी च लेदा हा, जि'यां शनि ने गणेश गी दिक्खेआ, गणेश दी मुंडी उड्डी गेई, पता गै निं लग्गा मुंडी कुद्धर गेई। शनि दे दिखदे गणेश दा सिर अलग होई गेआ। इन्नी दृष्टि भैड़ी, जिदी दृष्टि गणेश गी निं छोड़ा दी, शिव पुत्र गी निं छोड़ा दी, ओह् सधारण बंदे गी छोड़? शनि ओह्दे उप्पर शांत रौंह्दा जेह्ड़ा शंकर भगवान दे चरणें लग्गे दा ऐ। जेह्ड़ा शंकर भगवान दे चरणें निं लगदा, शनि ते फट नप्पी लैंदा उसी। उस्सा समें गणेश दी मुंडी उड्डी गेई, ओह् जेह्ड़ी सुंदर मुख ओह् खत्म होई गेई, धड़ रेही गेई, मुंडी गैब होई गेई। जिसलै मुंडी खत्म होई गेई, माता पार्वती रोआ दी, करला दी, हाहाकार करा दी। माता पार्वती ने काली दा रूप बनाई लेआ, "मी पूरे संसार गी भस्म करी ओड़ङ। जे मेरा पुत्तर ठीक निं होआ ते में सारी दुनिया दे पुत्तर निंगली ओड़ङ।" हाहाकार मची गेई, सारे देवता हाहाकार करन लगी पे। ब्रह्मा, विष्णु, सारे शंकर भगवान कोल गे, कैलाश उप्पर महादेव कोल। आखन लगे, "भोले बाबा, हाहाकार होई गेई।" ते भोले बाबा ताड़ी बिच बैठे दे, मस्त बैठे दे, जि'यां इत्थै बैठे दे मस्त। भोले बाबा ने आखेआ, "केह् होआ?" आखन लगा, "महाराज जी, इ'यां इ'यां गल्ल होई ऐ, शनि दे दिक्खने कन्नै गणेश दी मुंडी उड्डी गेई ऐ। हून जे गणेश जींदा निं होआ ते माता जगदम्बा पार्वती ने सारी दुनिया दे बच्चे खाई ओड़ने।" को सोचो, शंकर भगवान आए, उन्नै आखेआ, "पार्वती, क्रोध शांत कर।" आखन लगी, "मेरा क्रोध शांत तां होग जे मेरा बच्चा जींदा होग, नेईं ते में सारी दुनिया दे बच्चे खत्म करी ओड़ङ।" शंकर भगवान ने विष्णु भगवान गी आखेआ, "नारायण, जा उत्तर आह्ले पासै, उत्तर पासै जा, जेह्ड़ा बी पैह्ले कोई बी मिलग, जेह्ड़ा सब तों पैह्ले, ओह्दी मुंडी बड्ढियै लेई आ।" उन्नै आखेआ, "जगदम्बा, हून ओकड़ी मुंडी ते गैब होई गेई ऐ, पर तेरा बच्चा जींदा करी ओड़ङ।" अग्गें केह् दिखदा, विष्णु भगवान सुदर्शन चक्र लेइयै गे उत्तर आह्ले पासै, अग्गें इक हाथी दा बच्चा। उस्सा दिन हाथनी सूई, हाथनी ने बच्चा दित्ता, बड़ा सोह्ना बच्चा हाथी दा। सब तों पैह्ले विष्णु भगवान गी ओह् बच्चा नजर आया। विष्णु भगवान ने सुदर्शन चक्र कन्नै ओह्दा सिर कट्टेआ, हाथी दे बच्चे दा। ते ओह् मुंडी लेई आया विष्णु भगवान, शंकर भगवान कोल। सारे देवता खड़ोते दे हे। शंकर भगवान ने ओह् हाथी दा सिर लेआ ते गणेश दे सिरा पर रक्खी ओड़ेआ। महामृत्युंजय दा मंत्र पढ़ेआ शंकर भगवान ने, क्योंकि एह् जेह्ड़ा मंत्र ऐ, एह् संजीवनी मंत्र ऐ। इ'यै ते गुरु शुक्राचार्य कोल मंत्र है। दैत्य गुरु शुक्राचार्य कोल इस मंत्र कन्नै ते ओह् मरे दे राक्षस जींदे करदा हा। एह् जेह्ड़ा ऐ, एह् संजीवनी मंत्र ऐ, एह् रोगें गी दूर करदा ऐ, बंदे गी तंदरुस्त रखदा ऐ, और एह् मंत्र बंदे दी आयु बधांदा ऐ। एह् मंत्र लोक विच सुख दिंदा ऐ ते परलोक च मोक्ष दिंदा ऐ, जिसी अस महामृत्युंजय मंत्र आखने आं, जेह्ड़ा में पैह्ले बोलेआ। ओम हूं जूं सः, ओम भूर्भुवः स्वः, ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्, उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात्। ओम स्वाहा भव भू, ओम सः जूं हं ओम। एह् मंत्र इक ऐ, इसी महामृत्युंजय मंत्र ऐ। एह्दे च बीज मंत्र न, बीज मंत्र न एह्दे च। एह् मंत्र गै जेह्ड़ा गुरु शुक्राचार्य कोल, जेह्दे कन्नै ओह् मरे दे राक्षस जींदे करी ओड़दा। इसी संजीवनी विद्या आखदे। एह् भोले बाबा दा मंत्र ऐ, शंकर बाबा दा। तो उस्सा समें शंकर भगवान ने एह् मंत्र पढ़ेआ, हाथी दा सिर उप्पर लाया, गणेश जींदा होई गेआ। बोलो गणपति महाराज की जय हो। ओह् जेह्ड़ा सुंदर सिर, ओह् खत्म होई गेआ, हाथी दा सिर लाई ओड़ेआ। जा पार्वती, तेरा पुत्र जींदा होई गेआ। जिसलै माता जगदम्बा ने दिक्खेआ हाथी दा सिर, माता जगदम्बा आखा दी, "मी अजें खुश हैनी।" कैली? कि मिगी उ'ऐ सिर चाहिदा जेह्ड़ा पैह्ले। शिव जी ने आखेआ, "ओह् ते मिलना निं ऐ, पर एह् ऐ, तुगी अस सारे देवता वरदान दिन्ने आं, तेरे पुत्तरा गी वरदान दिन्ने आं, फिर ते खुश होई जागी ना।" जा जगदम्बा, शंकर भगवान ने आखेआ, "जा जगदम्बा, सारे देवी देवते च पैह्ले पूजा जेह्ड़ी ऐ तेरे पुत्तरा दी होग, मेरी बी बाद च होग।" शंकर भगवान ने आखेआ, "मी बेशक ईश्वर आं, विष्णु बेशक पालन करता न, मी बेशक संहार करता आं, पर मी इक कानून बनाइयै जान लगा अज्ज दे बाद च। एह् मेरा कानून जब तक सृष्टि रौह्ग, चलदा रौह्ग, जिन्ने धोड़ी लोक तेरे पुत्तरा दी पैह्ले पूजा निं करङन, इन्ने धोड़ी उ'नें लोकें दे कारज जेह्ड़े न, ओह् सफल निं होङन, उं'दे च विघ्न पौंदे रौह्ग।" तुसें दिक्खेआ त्रेता युग च विश्वामित्र ने तिल मारी ओड़ी ही, ओह्दा जग संपूर्ण नहीं होंदा, नहीं होंदा। राजे दक्ष ने, शिव जी दे ससुर ने तिल मारी ओड़ी ही जग करने च, हालांकि उस जग च विष्णु भी आए दे हे, ब्रह्मा भी आए दे हे, इंद्र भी आए दे हे, पर जग च सफल नहीं होया, जग च विघ्न पेआ। शिव जी ने आखेआ, "मेरा कानून बनी गेआ, जा देवी, तेरे पुत्तरा दी पूजा सब तो पैह्ले कीती जाग। जेह्ड़े लोक तेरा पुत्तर दी पूजा नहीं करङन, उ'नें लोकें दे कारज निष्फल होई जाग, उ'नेंगी फल नहीं मिलग।" इक वरदान। दूसरा वरदान, देवी, मैं तुगी एह् दिन्ना, जिन्ने धोड़ी लोक गौरी गणेश गी नहीं मनाङन। तुस दिक्खी लैओ, जिन्ने भी पंडत पूजा करांदे न, पैह्ले गौरी गणेश दा पूजन होंदा, फिर बाकी पूजन शुरू होंदे। विष्णु ने भी वरदान देई ओड़ेआ, ब्रह्मा ने भी वरदान देई ओड़ेआ। जिसलै सारे देवतें वरदान दित्ते, फिर मां जगदम्बा पार्वती खुश होई, खुश होई। उन्न आखेआ, "ठीक ऐ, मेरे पुत्तरा दी पूजा पैह्ले होनी चाहिदी, मेरे पुत्तरा दा चिंतन पैह्ले जेह्ड़ा करियै कम्म करग, ओह्दे कम्म च कोई विघ्न निं औग। इस करियै असें पैह्ले गणेश भगवान गी अज्ज सिमरन कीता ऐ, याद कीता ऐ कि हे गौरी पुत्तर, हे शंभु पुत्तर, कि अस कथा शुरू करने कोलू पैह्ले थुआड़े चरणें गी प्रणाम कीता ऐ, थुआड़ा सिमरन कीता ऐ। साढ़ा 9 दिन जेह्ड़ा एह् ज्ञान जग ऐ, एह्दे विच कोई विघ्न निं आवे। हर कमी गी तू दूर करना ऐ। जित्थे तू विराजमान ऐ, उत्थे सब कुछ, कुसै चीज दी कमी निं ऐ।" तो इस करियै बड़ी लंबी कथा ऐ, पर मी इत्थे गै भगवान गणेश गी प्रणाम करियै कथा शुरू करंग शिव पुराण दी। एह् जेह्ड़ा शिव महापुराण ऐ, एह् कु'न सनाए दा? शिव जी महाराज। सनाया कुसी? अपने भगत नंदी, नंदीश्वर। नंदी ने कुसी सनाया? सनक, सनंदन, सनातन और सनत कुमार ऋषि गी। पैह्ला वक्ता शिव जी ने एह्दे, दूआ वक्ता नंदी, त्रीया सनक, सनंदन, सनातन और सनत कुमार। सनत कुमार ने कुसी सनाया? वेद व्यास गी। ते वेद व्यास ऋषि ने अपने शिष्य सूत जी गी सनाया। ओह् सूत जी दी सनाई दी कथा सब कोई गा दा। एह् कथा शिव कोलूं आई ऐ, भोले बाबा कोलूं स्वयं आई ऐ। इस कथा दे रचयिता वेद व्यास भगवान ने। और शिव पुराण दा 24,000 श्लोक ऐ, जि'यां भागवत दे 18,000 श्लोक न, शिव पुराण दे 24,000 श्लोक न। पैह्ले इसदा 1 लक्ख जेह्ड़ा श्लोक, 1 लक्ख, उसी वेद व्यास ने सोचेआ कलयुगी लोकें दी उम्र घट्ट होनी, कलयुगी लोकें कोल इन्ना समां निं होना, उ'नें इसी शार्टकट कीता, 24,000 श्लोकें दा बनाई ओड़ेआ, सार सार लिखी ओड़ेआ। सत्त एह्दे च संहिता न। पैह्ली संहिता विद्वेश्वर संहिता, रुद्र संहिता, शतरुद्र संहिता, कोटि रुद्र संहिता, उमा संहिता, कैलाश संहिता और विश्वेश्वर संहिता। एह् सत्त संहिते दा एह् शिव पुराण, 24,000 श्लोक ऐ एह्दा। इक समें तीर्थराज प्रयाग, जित्थै गंगा, जमुना, सरस्वती दा संगम ऐ, 88,000 ऋषि मुनि गंगा दे किनारे बैठे दे। गंगा मैया दा स्नान करियै अपने अपने आसन उप्पर बेहियै उ'नें वेद व्यास जी दे शिष्य सूत जी अग्गें प्रश्न कीता कि हे सूत जी, तुस ज्ञान दे सागर ओ, तुस वेद व्यास जी दे शिष्य ओ, घोर कलयुग आवा दा, इस कलयुग विच हर बंदे दा मन पापी होई जाना। पुन्न करने कोलू लोकें परहेज करना ते पाप करने कोलू लोकें कलयुग च डरना नहीं। उ'नें पापें लोकें गी घसीटियै नरक च लेना ऐ ते नरक दी यातना बड़ी भैड़ी होंदी ऐ। हे सूत जी, कोई ऐसा उपाय ऐ जेह्दे कन्नै कलयुगी लोकें दा बी कल्याण होई जाए, कलयुगी लोकें दा बी भला होई जाए, कलयुगी लोक नरक च निं जान, जिंदे कन्नै उंदा भला होए? कोई ऐसी कथा सनाओ, क्योंकि कलयुग ऐसा घोर युग होना ऐ जेह्दे विच ब्राह्मणें पूजा पाठ करना छोड़ी ओड़नी, ब्राह्मणें त्रिकाल संध्या करना छोड़ी ओड़नी। कलयुग ऐसा घोर कलयुग होना जेह्दे कन्नै खेतरी ने अपना गऊ ब्राह्मण दी सेवा करना छोड़ी ओड़नी, धर्म दी रक्षा करना छोड़ी ओड़नी। हर बंदा लोभी होई जाना, लालची होई जाना, हर बंदा कामी होई जाना, हर बंदा मोही होई जाना। इस करियै इंदे कोलू कि'यां बचेआ जाग? कलयुग विच जेह्ड़े वैश्य वर्ण ऐ, बपार करने आह्ले लोक, उ'नें पैसा कमाना, पर पैसा इसलेई कमाया जंदा हा, ओह्दे कन्नै धर्म कार्य कीते जंदे हे, सत्कर्म कीते जंदे हे, कोई मंदर बनाए जंदे हे, कोई गंगा दियां सीढ़ियां बनाइयां जंदियां हां, पर उ'नें छड़ा पैसा कट्ठा करना, कट्ठा करना, ओह्दे कन्नै धर्म कार्य नेईं करने। ते जिसले उस पैसे च कलयुग दा प्रवेश होई जाना। जेह्ड़ा मनुक्ख छड़ा पैसा कट्ठा करे, सत्कर्म नेईं करे, ओह्दे पैसे च कलयुग प्रवेश करी जंदा। और कलयुग जेह्दे पैसे च प्रवेश करी जा, ओह्दे घर शांति नेईं रौंह्दी, कला कलेश रौंह्दा। कलयुग दा हर इक मनुक्ख जेह्ड़ा ऐ, ओह् अपने अपने धर्म कोलू दूर होई जाना। इस करियै केह्ड़ा ऐसा उपाय ऐ जेह्दे कन्नै कलयुगी लोकें दा बी कल्याण होई जाए? कोई ऐसी सुंदर कथा सनाओ। तो सूत जी ने कहा, हे ऋषियों, आप धन्य हो, आपके माता पिता धन्य हैं, आपका वंश धन्य है, आपका कुल धन्य है। धन्य हैं वो लोग जो शिव महापुराण की कथा को सुनते हैं। धन्य हैं देवी वो लोग। आओ, मैं तुसेंगी शिव पुराण दी कथा सनाना। जिन्ना मर्जी बी बंदे ने पाप कीते दा होग, जेह्ड़ा शिव पुराण दी कथा सुनग, ओह् शिव लोक गी जाग, ओह् नरक गी निं जाग। जेह्ड़ा इक बारी बी शिव पुराण दी कथा सुनी लैग। एह् सूत जी ने ऋषियें गी आखेआ, जिन्ना मर्जी पापी हो। तो ऋषियें पुच्छेआ, हे सूत जी, कोई ऐसा बी मनुक्ख ऐ जेह्ड़ा पापी बंदा इस कथा गी सुनियै ते तरेआ होवे, जिदा कल्याण होया होवे? जे होया होवे ते दस्सो। सूत जी ने आखेआ कि ऋषियो, आओ, मैं तुसें शिव पुराण दा पैह्ले महात्म सनाना। एह् शिव पुराण दी कथा जेह्ड़ी ते शिव गै ऐ, एह्दे च ते शिव च कोई फर्क नेईं। एह् बड़ी ज्यादा किरपा होवे ते फिर सुनने गी लभदी। सूत जी आखा दे, ऋषियो, आओ, मैं शिव पुराण दा महात्म सनाना। महात्म इस करियै कथा दे पैह्ले सनाया जंदा कि लोकें दा विश्वास, लोकें दी श्रद्धा बधे कथा दे प्रति। भागवत विच बी पैह्ले धुंधुकारी दा महात्म सनाया गेदा, शिव पुराण च बी। केह् आखेआ? सूत जी आखा दे, ऋषियो, इक देवराज नां दा ब्राह्मण, जाति दा ब्राह्मण, पर कर्म ओह्दा ब्राह्मण आह्ला नेईं, कर्म ब्राह्मण आह्ला नेईं, सिर्फ नां दा ब्राह्मण। उस बंदे ने जन्म कोलू लेइयै मरने ताड़ी पाप कीते दे। सूत जी आखा दे, ऋषियो, ओह् ब्राह्मण इन्ना पापी ही, पैह्ले पापी हैनी ही, पापी उसी कुसंगत ने बनाया। दिक्खो, तां लिखे दा शिव पुराण च कि परमात्मा नरक देई ओड़ेआ, पर कुसंगत नहीं देआ। नरक देई ओड़ेआ, कुसंगत नहीं देआ। नरक विच पाप खत्म होंदे, पर जेह्ड़ी कुसंगत ऐ, एह् इंसान गी घोर पापी बनाई ओड़दी। भैड़े बंदे दा संग। कर्ण थोड़े पापी ही, कर्ण ने दुर्योधन दी संगत कीती ते पापी बनेआ। बाली थोड़े पापी ही, बाली ने रावण दी संगत कीती ते पापी बनेआ। तां आखदे कुसंगत नहीं देआ परमात्मा, नरक देई ओड़े। भैड़े बंदे दा संग, जेह्ड़ा नास्तिक बंदा होवे, जेह्ड़ा परमात्मा गी नहीं मन्नने आह्ला होवे। सूत जी आखा दे, ऋषियो, ओह् देवराज ब्राह्मण इक दिन मंदर पूजा करियै ते घरा गी जा दा। ध्रोइयै सुनेओ कथा। एह् पुच्छा दे सूत जी, ते इस कथा गी सुनियै कोई पापी बंदा बी तरेआ? तरेआ होवे ते सनाओ। उन्नै आखेआ, देवराज तरेआ, जिन्न जन्म कोलू लेइयै मरने सिद्धा पाप कीते दे हे। केह्ड़ा केह्ड़ा पाप कीते दा हा? ओह् बी शिवलोक गी गेआ, ओह् बी शिव जी दे घर उठी गेआ। अस ते वैसे गै कलाश उप्पर बैठियै कथा सुना दे आं। एह् कलाश ऐ, एह्। इसी कलाश कोलू घट्ट निं समझेओ। जित्थै आप शंभू, ओह् कलाश ऐ। उस्सै समें देवराज ब्राह्मण इक दिन मंदर पूजा करियै ते घरा गी जा दा। रस्ते विच इक तलाऽ आया। उस तलाऽ दे विच इक कंजरी न्हावा दी, वैश्या स्नान करा दी। उस वैश्या दा नां हा शोभावती। शोभावती उस कंजरी दा नां। ओह् स्नान करा दी ही। उद्धरा देवराज ब्राह्मण चोरी चोरी उसी न्हौंदे दिक्खा दा। छप्पियै उसी न्हौंदे दिक्खा दा। बस, ओह् कंजरी ही, वैश्या हा। उसी दिखदे दिखदे देवराज उसदे उप्पर मोहित होई। उन्न मंदर जाना छोड़ी ओड़ेआ, सत्संग जाना छोड़ी ओड़ेआ, पूजा पाठ करना छोड़ी ओड़ी। सोचन लगा, ब्याह करना ते इस कंजरी कन्नै करना। उस कंजरी गी खुश करने लेई देवराज ब्राह्मण ने अपनी सारी संपत्ति लुटाई ओड़ी। भैड़ी संगत दिक्खो केह् होंदी। उस कंजरी गी मनाने लेई घरा चोरी चोरी पैसे कड्ढियै ते उस कंजरी गी देना शुरू करी। कंजरी थोड़ी कुसै दी सक्की होंदी, ओह् ते ओह्दी ऐ जेह्दे कोल पैसे न। पैसे मुक्की गे ते कुसै दूए दे। तां लोक आखदे कंजरी पर विश्वास नहीं करना, घोड़े पर विश्वास ही नहीं करना। जिन्ना मर्जी तुस घोड़े दी सवारी करदे ओ, पर ओह्दे पिच्छे नहीं खड़ोना। पता नहीं कुसलै उन्नै लत्त मारी होनी। राजे दे अग्गे नहीं लंघना ते घोड़े दे पिच्छू नहीं लंघना। एह् साढ़े शास्त्र आखदे। राजे दे अग्गू नहीं लंघना ते घोड़े दे पिच्छू नहीं लंघना। राजे दे अग्गू की नहीं लंघना? कि राजा ते जेह्ड़ा होया, केह् पता राजे दा कुसलै मूड खराब होई जाना। बादशाह दे अग्गू नहीं लंघना, घोड़े दे पिच्छू नहीं लंघना। कोई बादशाह हा ते बादशाहें दे बिच मिलियै बैठे दा हा। इ'यां मीटिंग कोई चला दी ही, काफी बादशाह आए दे हे मिलने। ते उस बादशाह दे नगर बादशाही बिच इक बेचारे दो बंदे जिमींदार रौंह्दे हे। इक दा बाग हा खरोटें दा, ओह् जेह्ड़े खरोट होंदे, ते इक ने लाए दे हे गंढे, प्याज। जिसलै ओह् प्याज निकले ते दूए दे खरोट निकले, उ'नें सोचेआ, "चलो पैह्ले राजे गी भेंट करने आं, राजे अग्गें चढ़ाने आं, राजा कोई नाम दे।" ते इक ने खरोटें दा तोड़ा भरेआ ते दूए ने गंढें दा तोड़ा भरेआ। जेह्दे कोल गंढे लाए दे हे, उन्न गंढें दा तोड़ा भरी लेआ प्याज दा, ते जेह्दे कोल खरोट हे, उन्न खरोटें दा तोड़ा भरी लेआ। दौनें सिरा पर चुक्के ते चलो राजे अग्गें चढ़ाने आं ते राजा नाम दे। बादशाही दे अग्गू नहीं लंघना। ते बादशाह कोल होर बादशाह बी बैठे दे हे। इक ने गंढें दा तोड़ा बादशाह अग्गें रक्खेआ ते दूए ने खरोटें दा तोड़ा रक्खेआ, ते नाम थ्होग सानू। जिसलै गंढें दा तोड़ा ते खरोटें दा तोड़ा रक्खेआ ते जेह्ड़े कन्नै बादशाह बैठे दे हे ना दूई बादशाहियें दे, उ'नें आखेआ, "दिक्खो, एह् बादशाह दे, बादशाही च लोक रौंह्दे न जेह्ड़े बादशाह दा मजाक करा दे। इक गंढे चाढ़ा दा ते दूआ तोड़े चाढ़ा दा। एड्डा बड्डा बादशाह, इक गंढे ते दूआ खरोट चाढ़ा दा।" ओह् बादशाह दूए बोले जेह्ड़े कन्नू आह्ले दूई बादशाही। बादशाह दी खोपड़ी खराब होई। ओह् बेचारे गेदे हे भई सानू नाम थ्होग, नाम केह् थ्होना? जिसलै दूए बादशाहें आखेआ, "मजाक कनेहा मजाक करा दे बादशाह तेरे कन्नै ते लोक जनता तेरी?" उन्न आखेआ, "अच्छा, मी एड्डा बड्डा बादशाह ते मेरे अग्गें गंढें दा तोड़ा चाढ़ा दा, प्याज दा तोड़ा, खरोट दा तोड़ा।" ते ओह् बेचारे गरीब, उ'नें सोचेआ, "चलो पैह्ली चीज बादशाह अग्गें चढ़ाने आं।" बादशाह ने आखेआ, "भई इ'यां करो, जिन्न गंढे लेआंदे न तोड़ा, सारे गंढे एह्दे सिरा पर भन्नो मुंगली कन्नै, ते जिन्न खरोट लेआंदे न, सारे खरोट एह्दे सिरा पर भन्नो, सामने सारें दे।" ओह् बेचारे गे हे नाम लैन ते होई गेआ उल्ट। तां लोक आखदे, बादशाह दे अग्गू नहीं लंघना ते घोड़े दे पिच्छू नहीं लंघना। पता नहीं इंदे कुल्लै दमाग खराब होई गेआ। उस्सा समें राजे ने, बादशाह ने सजा देई ओड़ी, इंदे सिरा पर सारा गंढे ते खरोट भन्नो। ते पैह्ले नंबर आया गंढे आह्ले दा, प्याज आह्ले दा, जिन्न प्याज चढ़ाए दा हा, उसी ब्हालेआ चाबी मारियै, ते जेह्ड़े सपाही ही ना, उ'नें ओह्दे सिरा पर गंढा धरना ते उप्परा सट्ट मारनी मुंगली दी, उप्परा मुंगली मारनी। ते उन्न बेचारे ने रोना, भई भला स्यापा बनेआ, असें सोचेआ बादशाह नाम देग, एह् उल्टा सजा देआ दा। जिसलै दो त्रै गंढे सिरा पर भन्ने ना, ते पैह्ले ओह् रोंदा हा ते फिर ओह् हसदा हा, जेह्दे सिरा पर गंढे भज्जा दे। ते जे खरोटा आह्ले दा नंबर बाद च औना हा, खरोट सख्त होंदे। ते खरोट आह्ले ने पुच्छेआ गंढे आह्ले गी, "यार, एह् केह् होआ, तेरे सिरा पर गंढे भन्ना दे ते तूं पैह्लें रोना ते फिर हस्सना, एह् केह् कारण?" आखन लगा, "रोना इस करियै आं कि जिसलै उप्परा सट्ट मारदे ना सिरा च, ते बुरा हाल होंदा। रोन इस करियै आवा दा। ते फिर हस्सा इस करियै औंदा कि मेरे ते गंढे न, पर जेह्दा खरोट ऐ, ओह्दा केह् हाल होग? मेरे ते गंढे न, ते खरोटे आह्ले दा केह् हाल होग?" ते चंगा नाम लेआ। तां आखदे, ओह् देवराज ब्राह्मण, जिदी शिव पुराण दी म्हात्म दी कथा, माड़ा नहीं ऐ, पर कुसंगत ने माड़ा कीता। इक कंजरी दा संग कीता, इक वैश्या दा संग कीता। वैश्या कुसा दी सक्की नहीं होंदी। वैश्या ओह्दी ऐ जेह्दे बोझे च नोट न। एह् बजारू स्त्री होंदी ऐ। उस्सै समें ओह् देवराज ब्राह्मण जेह्ड़ा रोज मंदर जंदा हा, ओह्दी ऐसी बुद्धि खराब होई, मंदर जाना छोड़ी गेआ, सत्संग जाना छोड़ी गेआ, ते उस कंजरी दे डेरे जान लगी पेआ। घरा दी सारी संपत्ति बेची ओड़ी, सब कुछ बेची बेचियै ते उस कंजरी गी देना शुरू करी ओड़ेआ। पर कंजरी थोड़े खुश होंदी। ब्होए दा हा, पत्नी बी ऐ ही, मां प्यो बी ऐ हे, बच्चे बी ऐ हे। सूत जी आखा दे, "ऋषियो, पत्नी ने बड़ा समझाया।" पत्नी ने आखेआ कि तू की घर तबाह करा दा, मैं तेरी पत्नी आं। इक नच्चने आह्ली स्त्री गी तू सब कुछ देई ओड़ेआ घरा दा, रसोई दे भांडे बी तू बेची उसी खलाई ओड़े। जे पत्नी ने समझाना, उसी मारना, जे बुड्ढे माता पिता ने समझाना, उसी मारना। कदें मां प्यो कुसा बच्चे गी सलाह गलत देई सकदे? जेह्ड़ा बच्चा मां प्यो गी अक्खां दसदा ऐ, आखदे जिस पुत्रा दी खातर माता पिता दा इक अत्थरू बगी जाए, जिन्ने अत्थरू मां प्यो दी अक्खियें चों बगन, इन्ने 1000 साल उसी नरक रौह्ने पौंदा ऐ, जेह्ड़ा पुत्तर माता पिता दे अत्थरू कड्ढे बाहर। उस्सै समें पिता ने बी रोकेआ, मां ने बी रोकेआ, पत्नी ने बी रोकेआ, पर ओह् कुसा दे आखे निं मुड़ेआ। कंजरी गी आखन लगा, "हुन ते सब कुछ जायदाद बेचियै बी तुगी खलाई ओड़ी ऐ, तू ब्याह कर।" आखन लगी, "जे ब्याह करना ना मेरे कन्नै, ते जा पैह्ले अपने घर आह्लें गी मारियै आ, फिर में तेरे कन्नै रौह्ना।" इन्ना पापी होई गेआ ओह्, कुसंगत च पेइयै इन्ना पापी होई गेआ, अपने माता पिता दी निं मन्नी, अपनी पत्नी दी निं मन्नी, उस कंजरी दी गै मनदा हा। सूत जी आखा दे, "ऋषियो, इड्डा पापी होई गेआ कि राती सुत्ते दे अपनी मां दा बी गला बड्ढी ओड़ेआ, अपने पिता दा बी गला बड्ढी ओड़ेआ, अपनी जनानी दा बी गला बड्ढी ओड़ेआ, अपने बच्चें दे बी गले बड्ढी ओड़े, सारा परिवार मारी ओड़ेआ उस देवराज ब्राह्मण ने।" एह् शिव पुराण दी कथा ऐ। सारा टब्बर मारियै किड्डा पापी बंदा होग। फिर शिवलोक गी गेआ, फिर शिव जी ने उसी अपने कोल बुलाया, नरका गी निं गेआ। कि सूत जी आखा दे, सारा परिवार मारियै, एह् सूत जी गी पुच्छा दे न, कोई पापी बंदा बी तरेआ? शिव जी गी गेआ, उन्नै आखेआ, "देवराज कोलू बड्डा पापी कौन होना?" जिसले सारे परिवार गी मारियै, माता पिता, स्त्री, बच्चें गी, ते फिर ओह् कंजरी घर रक्खी लेई, वैश्या, जिदा नां हा शोभावती वैश्या। जायदाद ते बिकी दी, फिर चोरियां करन लगा, डाके मारन लगा, सन्ना मारन लगा, लोकें गी ठग्गन लगा, लुट्टन लगा। वाह मनुक्खा, वाह मनुक्खा, कैसा दुनिया च तू पवित्र आया हा, ठग्गियां करी करी, बेईमानियां करी करी, धोखे करी करी तू किन्ना कंगाल होई गेआ मड़ा। कोह्दे लेई करा दा? तेरा शरीर तेरे कन्नै नहीं जाना। तेरे कोल गिनती दे साह ना, पता नहीं परमात्मा ने कुसले जवाब देई ओड़ना। शरीर तेरे कन्नै नहीं जाना, जिंदे लेई तू पाप करा दा। रिश्तेदारें तेरे कन्नै नहीं जाना, जिंदे लेई तू पाप करा दा। ओ मूर्खा, तेरा कमाए दा पैसा तेरे कन्नै गेटा सिद्धा भी नहीं जाना, जेह्दे लेई तू किन्नियां ठग्गियां ते बेईमानियां करा दा। मजा तां तेरा कमाए दा पैसा तेरे कन्नै गेटा सिद्धा चली जाए, ओह् भी नहीं हो जाना। पर जेह्ड़ा तू पुन्न करगा, उन्न झाली च भी नहीं हो सड़ना, ओह् तेरे कन्नै जाना ऐ। पैसा कमा, ओह्दे कन्नै पुन्न कर। धन कन्नै निं जंदा, पर ओह्दे कन्नै कीते दा पुन्न कन्नै जंदा, पुन्न कन्नै कीते। एह् तीर्थ स्थान ऐ, इत्थै कीते दा दान करोड़ गुणा फल जाग। तीर्थ शिवाले च कीते दा दान करोड़ गुणा फल जाग। इ'यै ले मौके पर दान करने कोलू पिच्छे निं हटना। की के इत्थै चांदी गै चांदी ऐ, सुन्ना गै सुन्ना ऐ, इत्थै गै सफल होना तेरा सब कुछ। क्यों के एह् कलाश ऐ। उस्सा समें महाराज जी ठग्गियां, बेईमानियां, धोखे करदा हा। सारी दुनिया गी पता लग्गी गेआ कि ठग बंदा ऐ। ते ठग बंदा जेह्ड़ा होंदा ना, उसी ठग्गने दा इन्ना तरीका होई गेदा होंदा, जिसलै ओह्दी इस इलाके च मशहूरी होई जाए भई ठग ऐ, ते फिर ओह् दूए एरिये च चली जंदा, क्योंकि उसी आदत होंदी ठग्गने दी। जिसलै इद्धर लोकें गी पता लग्गी गेआ ठग ऐ, ते इलाका छोड़ियै खरे गुरदासपुर उठी आए ठग्गन लोकें गी। उद्धर पता लग्गा ते खरे जलंधर उठी आए लोकें गी ठग्गन। ठग्गी, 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 ठग्गी अपना बेड़ा गर्क करी लैंदा, अपना जीवन नरक बनाई ओड़दा। ओह् देवराज ब्राह्मण दुनिया गी ठगदा हा, लुटदा हा, केईं साधु संतें दी हत्या करी बैठे दा हा, केईं ब्राह्मण मारी बैठे दा हा, एड्डा बड्डा कसाई बनी गेदा। इत्थूं सिद्धा गवां बी कसाइयें गी देन लगी पेदा ऐ ब्राह्मण, गौ हत्या करन लगी पेदा। बड्डा पापी बनी गेआ। जिन्न मां प्यो मारी ओड़े, ओह्दे कोल पिच्छे केह् रेहा? पर संगत कुदी? कंजरी दी। सब कुछ कंजरी दी संगत ने कराया। पैह्ले थोड़े हे बेचारा इ'यै लेआ, कुसंगत करदी। उस्सा समें देवराज ब्राह्मण जिसले बुड्ढा होई गेआ, बेकार होई गेआ। एह् दुनिया इन्ना चिर ऐ जिन्ना चिर लत्तां चला दियां न ते बोझे च पैसे न। जिसले बोझे च पैसे मुक्की गे, लत्तां जवाब देई गेइयां ते सज्जनो, कुसा ने मूंह निं लाना, कुसा ने मूंह निं लाना। तां ते मी आखना, छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। तू करना मेरा मेरी, ए अंत मिट्टी दी ढेरी। तू करना मेरा मेरी, ए अंत मिट्टी दी ढेरी। जदू जम्मा ने पा लेई बेड़ी, कौन छुड़ाएगा? कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। जदू जम्मा ने पा लेई बेड़ी, कौन छुड़ाएगा? कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। बचपन खेल में गवाया, जवानी ने राम भुलाया। बचपन खेल में गवाया, जवानी ने राम भुलाया। ओ आया बुढ़ापा, कोई ना तुझे बुलाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। आया बुढ़ापा, कोई ना तुझे बुलाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ तपदे, ओह् जग विच रैंह्दे हसदे। जेह्ड़े राम राम जपदे, ओह् जग विच रैंह्दे हसदे। ओए हरि दा नां तैनूं आके बचाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। ओए हरि दा नां तैनूं आके बचाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। सेवा सतसंग सिमरन करी लै, सच्चे गुरां दा लड़ तू फड़ी लै। सेवा। एह् भोले बाबा दा दरबार, इत्थै जेह्ड़ी अस सेवा करगे ना, आहा, ओह्दी कोई रीस नेईं। सेवा, सतसंग, सिमरन, इत्थै बेहियै निक्का जेहा कर्म बी बड़ा बड्डा होई जंदा। पर एह् सेवा कुसा कर्मे आह्ले गी लभदी ऐ महाराज, कुसा भागें आह्ले गी। हाय हाय, भोले बाबा जेह्दे पर कृपा करे, उसी सेवा दिंदा अपने चरणें दी, एह् सारें गी थोड़े लभदी। सेवा सतसंग सिमरन करी लै, सच्चे गुरां दा लड़ तू फड़ी लै। सतगुरु बांह फड़ के पार लंघाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। सतगुरु बांह फड़ के पार लंघाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। ओह् देवराज ब्राह्मण जिसलै बुड्ढा होई गेआ, जुआनी च कीते दे पाप, आई गेआ बुढ़ापा, शरीर गी लग्गी गे रोग, पाप गै रोग बनी जंदे। एह् जेह्ड़े रोग ने, पाप गै बनी। जिसलै शरीर रोगी होई गेआ, सारी दुनिया गी पता लग्गी गेआ कि ठग ऐ, फिर कुत्थै जाए? बदनाम होई गेदा हा। सूत जी आखा दे, "ऋषियो, आदतां निं गेइयां भैड़ियां।" फिर ठग्गने लेई प्रयाग उठी, जूसी प्रयाग, गंगा जमुना सरस्वती दा संगम, उत्थै मेला चला दा हा ते चोरा दा दाऽ मेले च गै लगदा। चोर मेले च खुश रौंह्दा ते गुरु चेलें च खुश रौंह्दा ते भिड्डां चारने आह्ला लेलें च खुश रौंह्दा। तो में सना दा हा, उस्सा समें देवराज ब्राह्मण शरीर रोगी होई गेआ, सोचन लगा, "इद्धर ते हून ठग्गने च कामयाब निं होआ दा, चलो तीर्थ उप्पर जाइयै लोकें गी ठग्गने आं।" प्रयाग चली गेआ। सूत जी आखा दे, प्रयाग जिसलै पुज्जा, उत्थै जाइयै बमार होई, बुड्ढा होई गेदा हा, बमार होई, चलन निं होवे, बखार जोरें च होई। हुन खाए केह्, करे केह्? उत्थै गंगा जमुना दे कंढे इक शिव जी दा मंदर है, भोले बाबा दा। उस मंदर विच शिव पुराण दी कथा होआ दी ही, जि'यां इत्थै होआ दी। भोले बाबा दा मंदर है, शिव पुराण दी कथा होआ दी ही, कोई ब्राह्मण कथा करा दा हा। ब्राह्मण कोलू की कथा सुनदे कि ब्राह्मण भगवान दा मुख ऐ। ब्राह्मण दे मुख चू कथा सुनने दा फल 1000 गुणा ज्यादा होई जंदा। अग्नि भगवान दा मुख ऐ, ब्राह्मण भगवान दा मुख ऐ, ब्राह्मण दी, अग्नि दी, गौ दी उत्पत्ति भगवान दे मुख च होई दी, इस करियै त्रै पूजनीय न। इ'नेंगी तिन्नें गी तां पूजेआ जंदा ऐ। अग्नि, ब्राह्मण, गौ, एह् भगवान दे मुख च प्रगट होए, तां पूजनीय। महाराज जी, तीर्थराज प्रयाग, उत्थे शिव जी दा मंदर है। इक ब्राह्मण उत्थे शिव पुराण दी कथा करा दा हा। ते ओह् जेह्ड़ा देवराज ब्राह्मण ना, ओह् डिग्गी पेदा हा मंदरा दे बाहर। पाप कीते दे हे, बुखार जोरें च हे, ते मंदरा दी ड्योढ़ी दे विच डिग्गे दा। ना कुछ खाने गी ते ना कोई चुक्का दा हा, मक्खियां भिन भिन करा दियां। पाप ते बुढ़ापे च बंदे गी तलदे न। पाप भी 60 साल दे बाद बंदे गी नपदे होग। 50-60 साल धोड़ी ते बंदा परवाह गै नहीं करदा। उस्सा समें देवराज ब्राह्मण जिस मंदर च डिग्गे दा हा, उत्थे कथा होआ दी ही, ओह्दी शिव जी दी, इ'यै शिव पुराण कथा। सूत जी आखा दे, "ऋषियो, एड्डा पापी बंदा हा ओह्, जिन्न मां दा गला बड्ढे दा हा, प्यो दा सुत्ते दे गला बड्ढे दा हा, अपनी जनानी दा गला बड्ढे दा हा, इक कंजरी दी खातर, अपने बच्चे मारे दे हे, केईं साधु लुट्टे दे हे, केईं ब्राह्मण मारे दे हे, एड्डा पापी ही।" पर शिव जी दी कथा इ'यै ले पापियें बी तारी ओड़दी। ओह् मंदरा च पेदा रेहा, डिग्गी रेहा, बुखार चढ़दा रेहा, चढ़दा रेहा बुखार, चलन नहीं होंदा, कथा सुनदा रौंह्दा हा। बुढ़ापे च रोंदा रौंह्दा हा ते कथा सुनदा रौंह्दा हा। ओह्दी भोले बाबा दी कथा चला दी ही, ब्राह्मण कथा करा दा हा ते ओह् कथा सुना दा सिर अपना हा, सिर्फ मंदरा च डिग्गी पेदा हा ते ओह् कथा ओह्दे कन्ना च पेई जा दी। जिसलै ओह् ब्राह्मण कथा सनांदा हा कि एह्कड़ा पाप करने कन्नै एह्कड़े नरकै च जंदा, एह्कड़ा पाप करने कन्नै एह्कड़े नरकै च जंदा, जेह्ड़ा कुसै कन्नै धोखे करे, ओह् इस नरकै च जंदा, जेह्ड़ा कुसै दी चुगली करे, ओह् केह्ड़े नरकै च जंदा। ओह् सना दा हा ब्राह्मण, ते ओह् सुनी सुनियै रोआ दा हा। अक्खियें चों अत्थरू बगा दे हे। आखा दा, "भोले बाबा, मी एह् सारे पाप कीते दे न, मी केह्ड़े केह्ड़े नरका च जां?" लगा रोन शिव जी दे अग्गे, लगा रोन। कथा सुनी सुनी, जिस दिन कथा मुक्की, इत्थे ते 9 दिन दी कथा ऐ, उत्थे म्हीने दी कथा चला दी। प्रयाग पूरा म्हीना शिव जी दी कथा चला दी। ओह् देवराज ब्राह्मण कथा च गै मरी। इक ते तीर्थ उप्पर मरेआ, दूआ शिवाले दे विच मरेआ, तीसरा कथा सुनदे मरेआ। जिसलै देवराज ब्राह्मण कथा विच मरेआ, शिव पुराण दी कथा च, सारी उम्र पाप कीते दे, जन्म कोलू लेइयै मरण पर्यंत पाप कीते दे, पापी बड़ा बड्डा हा, उसी जमदूतें रस्से पाए। मूंह सीता पैह्ले ओह्दा सूए धागे कन्नै, राम नहीं ही जप्पे दा। फिर ओह्दियां अक्खां कड्ढियां, फिर नक्का च पाई नत्थ ते उसी खिच्चियै लेआ दे जमपुरी च। नरका च, जमपुरी च लेता जमराज कोल। अजें ओह्दा लेखा दिक्खना ते फिर उसी नरक भेजना। जिसलै जमपुरी च लेता जमदूतें, ते जमराज ने चित्रगुप्त गी आखेआ, "दिक्खां हां एह्दा लेखा, इक इक करी आया पापी।" उत्थे इक इक कर्म साढ़ा लखोई जाना, इक इक कर्म। उत्थे कोई चलाकी नहीं चलनी, कोई बाकफी नहीं चलनी। उत्थे महाराज जी, जि'यां एह् वीडियो फिल्म बना दी ऐ, एह्दे च सब कुछ लब्भी जाना ना, उत्थे इक कैमरा लग्गे दा, ओह्दे च बी साढ़े कर्म लब्भी जाने। धर्मराज ने आखना, "दिक्ख करतूत अपनी, केह् करी आया तूं?" फिर बंदा शर्मिंदा होंदा। उस्सै समें जमराज ने चित्रगुप्त गी आखेआ, उन्नै आखेआ, "महाराज, एह् बड्डा पापी आया, इसी नरका च सुट्टो।" जमराज ने आखेआ, "इसी पैह्ले अग्गा दे विच तपाओ, अग्गा च सुट्टो।" जिसलै उसी अग्गा च सुट्टदे ना जमदूत, अग्ग ठंडी होई जंदी, अग्ग उसी फूकदी गै नहीं। उन्नै आखेआ, "महाराज, इसी अग्गा च सुट्टेआ, अग्ग बी ठंडी होई गेई।" उन्नै आखेआ, "इसी उब्बलदे तेला च सुट्टो, कड़ाह च, उब्बला दा तेल ओह्दे च सुट्टो।" जिसलै महाराज उसी तेला च सुट्टेआ ते तेल ठंडा होई गेआ। जिस नरका च सुट्टा दे, उ'ऐ नरक ओह्दे लेई सुख बनदा जा दा। अग्ग बी शीतल होंदी जा दी, तेल बी ठंडा होंदा जा दा। जिस नरका च सुट्टा दे, उ'ऐ नरका दे बिच महाराज जी ओह्दे लेई सुख बनदा जा दा। ऐ बड्डा पापी बंदा। जमदूतें आनियै जमराज गी सनाया, "महाराज जी, स्यापा बनी गेआ, मां बी मारी दी, प्यो बी मारे दा, जनानी बी मारी दी, केईं साधु संत ब्राह्मण मारे दे, दुनिया गी ठग्गे दा इस बंदे ने, लेकिन जिस नरका च सुट्टा दे, ओह् नरक गै इसी कक्ख निं आखा दे। गल्ल केह् ऐ?" जमराज बी कलम पाइयै मूंहा च सोचन लगी पेआ, "भई ऐ बी पापी ऐ, फिर एह्दे लेई नरक बी ठंडे होंदे जा दे।" जमराज ने सोचेआ, "ऐसा केह् होई गेआ?" अजें सोच करा दे हे, जमराज ने शंकर भगवान दा ध्यान कीता, "भोले बाबा, एड्डे एड्डे पापी बंदे गी ते मिगी सजा देनी, पर एह् ते नरक बी स्वर्ग बनांदा जा दा, जित्थे जित्थे जा दा। ऐ पापी ऐ।" इन्ने चिरै गी जिसलै भोले बाबा दा सिमरन कीता ते महाराज जी पूरी जमपुरी दे बिच शंकर भगवान दे गण आई गे, त्रिशूलां फड़ी दियां, त्रिशूलां फड़ी दियां, शिव जी दे रूप बनाए दे, "हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव" दे जयकारे लग्गन लगी पे, डमरू बज्जन लगी पे। महाराज जी अपने आप शंकर भगवान, जमराज फटोफट आरती लेइयै खड़ोई गे, "भई शिव जी महाराज आई गे।" आए दे गण न शिव जी दे। ऐ शिव जी आंगर लेखा। जमराज फटोफट आया, "भोले बाबा आवा दे न, भोले बाबा आवा दे न।" नेईं आखा दे, शिव जी दे गण आखा दे, "भोले बाबा निं आवा दे, अस भोले बाबा दे गण आए आं। महाराज जी दस्सो, केह् सेवा करां?" जमराज आखा दा, आखा दा, "कि'यां आए ओ?" "महाराज जी, मिगी बुलाई लैना हा भोले बाबा, तुस कि'यां आए?" उन्नै आखेआ, "एह् जेह्ड़ा बंदा ना, जिसी तुस नरकें च सुट्टा दे ते नरक ठंडे होई जा दे, इसी अस लैन आए आं।" "कुत्थै लेना महाराज इस पापिया गी?" जमराज आखा दे, "इस पापिया गी कुत्थै लेना?" आखन लगे, "पापी निं ऐ, एह् शिव जी दा गण बनी ऐ, एह् शिव जी दा भगत ऐ।" जमराज आखा दा, "महाराज, इ'यै लेह् शिव जी दे भगत, जिन्न मां दा गला बड्ढे दा, प्यो दा गला बड्ढे दा, जनानी दा गला बड्ढे दा, केइयें लोकें गी ठग्गे दा, शिव जी दे भगत?" उन्नै आखेआ, "ओ मूर्खो, तुसें सुने दा निं ऐ कि लास्ट मौके जेह्ड़ा शिव शिव करदे मरे, जेह्ड़ा शिव जी दी कथा च मरे, जेह्ड़ा शिव जी दे द्वारे मरे, इन्न शिव जी दी कथा सुनी ऐ, शिव महापुराण दी कथा सुनने कन्नै एह्दे सारे पाप खत्म होई गे न। शिव पुराण दी कथा कन्नै एह्दा इक पाप निं रेहा, सब पाप एह्दे खत्म होई गे।" शिव पुराण दी इक ऐसी कथा ऐ, भगवान भोले बाबा ने आखे दा, "अति पापी से भी पापी, अति नीच से भी नीच, जो मेरी कथा इक बारी सुनी लैंदा ऐ, ओह् कदें नरक च निं जंदा, ओह् शिवलोक गी जाग और कलाश दे उप्पर जाग।" इसी अस लैन आए आं, सुन्ने दा विमान आई गेआ महाराज उस पापिया लेई, देवराज लेई सुन्ने दा विमान आई गेआ। र्हान होई गेआ ओह् बी। सुन्ने दे विमान च बठाया, शिव जी दा कीर्तन करदे करदे, "नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय।" शंकर भगवान दा कीर्तन करदे करदे देवराज ब्राह्मण शिवलोक गी चली गेआ। जमराज दिखदा रेही गेआ, जमदूत दिखदे रेही गे। कैली कि उन्नै शिव पुराण दी कथा सुनी दी ही, कथा सुनदे सुनदे मरे दा हा। पाप जिन्ने मर्जी कीते दे हे, पर कथा ने ओह्दे सारे पाप धोई ओड़े। सूत जी आखा दे, "ऋषियो, ऐसे ऐसे पापी भी इस कथा गी सुनियै तरी जंदे।" एह् में महात्म सनाया। तो अज्ज पैह्ले दिन दी कथा हा। अज्ज कोलों एह् शिव महापुराण दी कथा इस धर्म नगरी आप शंभू काठगढ़ भगवान शिव मंदर दे विच शुरू होई ऐ। इस मंदर दी कमेटी दी तरफा एह् बंदोबस्त कीता गेआ, जिस दे प्रधान, मंदर कमेटी दे प्रधान भोले बाबा दी कृपा जिंदे उप्पर ओम प्रकाश कटोच जी काफी समें दी शिव चरणें दे विच अपना मन लाए दा, चित्त लाए दा, सेवा करा दे न। और सारी कमेटी इक परिवार दी तरह इक परिवार दी तरह पूरा सैह्योग करदी ऐ। तो तुस अज्ज दिक्खो इस काठगढ़ मंदर गी, किन्ना अच्छा डेवलपमेंट होए दा ऐ। लगातार लंगर चला दे न, संगतां आवा दियां, लंगर खा दियां। तो तुस बी आओ, जेह्ड़े जेह्ड़े अपने घरें मेरी आवाज गी सुना दे न, इस यूट्यूब दे माध्यम कन्नै जेह्ड़े जेह्ड़े बी अपने घरें सुना दे न, एह् 9 दिन कथा ऐ, अज्ज शुरू होई ऐ। एह् कथा 14 तरीक धोड़ी चलनी ऐ। शिव महापुराण दी बड़ी सुंदर कथा। तुस बी आओ, इस भोले बाबा दे दर्शन करो, इस आप शंभू दा आशीर्वाद प्राप्त करो, कन्नै इस मंदर दे विच आओ। मंदर विच आनियै अपना धन सफल करो, पर्ची कटाइयै सेवा देओ, जेह्दे कन्नै थुआड़ा धन कुसा लेखे लग्गे। शिवाले दे विच दान करने दा करोड़ गुणा फल ज्यादा होई जंदा ऐ। ते आओ इत्थै अपने कन्नै दर्शन करो, कन्नै कथा सुनो, कन्नै भोले बाबा दा आशीर्वाद प्राप्त करो। अज्ज पैह्ला दिन, इस करियै थोड़ा कथा गी लेट होई गेआ। कथा दा समां सुनी लैओ। कथा दा टैम ऐ सवेरे 8 बजे कोला लेइयै 9:30 बजे सिद्धा पूजा होआ करनी। ओह्दे बाद च 9:30 बजे कोला लेइयै 10:30 बजे सिद्धा रोज हवन होआ करना। महामृत्युंजय दे मंत्र कन्नै डेली हवन होना। बड़ी सोह्नी जगशाला बनाई दी ऐ कमेटी ने, नौ कुंड बनाए दे न। बड़ा सुंदर जगशाला दी व्यवस्था कीती दी ऐ। तुसें जगशाला दे बी दर्शन करवाने आं। तो भामें इक दिन गै हवन पाओ, पूजा करो, एह् सारा बंदोबस्त जेह्ड़ा ऐ इस कमेटी दी तरफा ऐ। सारी व्यवस्था जेह्ड़ी ऐ इस कमेटी दी तरफा कीती गेई ऐ, कथा दी बी पूरा सिस्टम जेह्ड़ा ऐ। तो सवेरे रोज हवन होआ करना ऐ, महामृत्युंजय दे मंत्र कन्नै हवन होग। उस हवन विच कोई बी बेही सकदा ऐ, कमेटी दा बी कोई बी श्रद्धा कन्नै बेही सकदा ऐ, अपने पूजा करी सकदा, पवित्र वस्त्र पाइयै औना, न्हाई धोइयै औना, साफ सुथरे वस्त्र पाइयै पूजा च बौह्ना। आखदे साढ़े शिव पुराण च लिखे दा ऐ, भोले बाबा गी पवित्रता बड़ी अच्छी पसंद होंदी। आखदे इस कथा गी सुनने लेई जां इस कथा दे निजम लेई जेह्ड़ा राती दा वस्त्र पाए दा होंदा, ओह् मुर्दे दे समान होंदा। राती वस्त्र पाइयै जेह्दे च सौना, ओह् सवेरे पूजा च निं लाना। ओह् वस्त्र पाइयै मंदर निं जाना, क्योंकि उस वस्त्र गी इन्ना अपवित्र होंदा ओह् कि जिन्ना मुर्दे गी स्पर्श करियै बंदे गी न्हाने पौंदा ऐ, इन्ना ओह् वस्त्र होंदा ऐ। सवेरे उट्ठो, पवित्र स्नान करो, पवित्र वस्त्र पाओ। भगवान जेह्ड़े न, ओह् पवित्रता मंगदे न। भगवान जेह्ड़े न, देवी देवता जेह्ड़े, ओह् पवित्रता च बसदे न। इस करियै जां पैह्ले गै पंडित बोलदे ना, "पवित्रा पवित्रो", भाई अपने आप गी शुद्धि करो ते फिर पूजा च बवो। देवतें गी शुद्धि चाहिदी होंदी। तो जगशाला बड़ी सुंदर बनी दी ऐ। एह् 9 दिन रोज हवन होना ऐ, पूरे विधियें कन्नै पूजा होनी ऐ, पूरी विधि कन्नै हवन होने न। जेह्ड़ा जेह्ड़ा बी इस हवन च आहुति पाना चांह्दा ऐ, ओह् पाई सकदा ऐ, कमेटी कन्नै मिली सकदा ऐ, उत्थै अपना नांऽ लखाई सकदा ऐ। जिन्न जिन्न बी पूजा च बौह्ना ऐ, हवन करना ऐ, अपने पूजा करो। और कथा दा समें ऐ जेह्ड़ा कमेटी ने रक्खे दा, ओह् 11 बजे कोला लेइयै 2 बजे सिरा। कथा दा समां कैह्ली, एह् समां असें पैह्ले साढ़े कमेटी दी तरफा प्रधान होरें आखेआ कि इत्थै रोज लंगर होंदा, पूरी संगत लेई लंगर दी व्यवस्था कीती दी ऐ कमेटी ने। रोज विशाल लंगर चला दा। तो इंदा कहने दा मतलब ऐ कि 1 बजे लंगर जेह्ड़ा ओह् खु'ल्ली जा करना। ते पैह्ले आनियै तुस कथा सुनो, 11 बजे कथा शुरू होई जा करनी। 11 कोला लेइयै 2 बजे भगवान दी पवित्र आरती होआ करनी। उसदे बाद तुस लंगर खाई सकदे ओ। लंगर खाइयै सारे मंदर जो बी दर्शन करने करो, भगवान दा आशीर्वाद प्राप्त करो। ते कल दा समां 11 बजे पूरे कथा शुरू होई जा करनी, 2 बजे भगवान दी आरती होआ करग। सवेरे 9 तों 10:30 बजे दा रोज हवन होआ करा करना। ओह्दे पैह्ले पूजा होआ करा करनी, सालीग्राम भगवान दी पूजा होआ करनी, भगवान आप शंभू दी पूजा होआ करनी। ओह्दे बाद च फिर हवन होना। एह् 9 दिन लगातार एह् नित्य कर्म रोज चलना। एह् कथा दी सूचना हा। ते तुसें जेह्ड़े बी मेरी आवाज गी सुना दे न, अगर कथा बिच तुसें आना ऐ, दिक्खो, कुसै गी ऐसा मैसेज देना बी इक बड़ा बड्डा पुन्न होंदा। ते एह् मौका निं खुंझाएओ, इस कथा दा नजारा लैओ, ओह् बी सावन मास दे बिच, ओह् बी शिव दे चरणें च बेहियै कथा शिव पुराण दी मिला दी ऐ। इ'यै लेहा सबब जेह्ड़ा ऐ, उसलै मिलदा जिसलै बड़ी ज्यादा भोले बाबा दी किरपा होवे। ते इस किरपा गी तुसें बनाना ऐ अपने उप्पर। आओ सारे अपने अपने घरें दा चलियै इत्थै कथा सुनो, कथा सुनियै लंगर प्रसाद खाओ, अपने भगवान दा आशीर्वाद प्राप्त करो। सिद्ध पीठ ऐ, आप शंभू ऐ और एह् भगवान अनादि काल कोलू इत्थै विराजमान न, आपूं प्रकट होए दे न, कुसै ने इ'नेंगी स्थापन निं कीते दा ऐ। ते आप शंभू जित्थै होवे, ओह् साक्षात भगवान दा वास होंदा। कैलाश ऐ, इस कैलाश दे दर्शन करो। काठगढ़ हिमाचल अंदौरा दे विच पौंदा ऐ, बड़ी सुंदर जगह, एह्दे दर्शन करो। तो एह् सूचना हा, होर कोई ते नहीं प्रधान जी कोई सूचना? हां, एह् सूचना ऐ। तो हून इक भजन गाने आं, फिर ओह्दे बाद च आरती करने आं। कल फिर 11 बजे कथा शुरू होई जाग। आओ सारे इक भजना कन्नै पंडित जी आरती त्यार करी लैंदे न। माए मेरिये पंगरड़ गांदा आ, माए मेरिये पंगरड़ गांदा आ। भंग पी के मस्त हो जांदा आ, भंग पी के मस्त हो जांदा आ। ओ सच दस्सां ते डमरू बजांदा आ। सच दस्सां ते डमरू बजांदा आ। माए मेरिये पंगरड़ गांदा आ। माए मेरिये पंगरड़ गांदा आ। हर हर महादेव, जय हो। श्री राधे। मैल चवारे ओनू चंगे नियो लगदे। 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 माए मेरिये मढ़ियां च रैंह्दा आ। माए मेरिये मढ़ियां च रैंह्दा आ। माए मेरिये काठगढ़ रैंह्दा आ। माए मेरिये काठगढ़ रैंह्दा आ। हरि बोल, जय हो। मीठी मीठी ताली बजाते बड़े भाव से दोनों हाथ, श्री राधे। हार श्रृंगार ओनू चंगा नियो लगदा। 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 माए मेरिये भस्म रमांदा आ। माए मेरिये भस्म रमांदा आ। माए मेरिये। पंगर रड़कांदा आ माए। पंगर रड़कांदा आ। ओ सच दस्सां ते डमरू बजांदा आ। सच दस्सां ते डमरू बजांदा आ। ओह् ते मेरे कन्नै बोलदा गै निं ओ। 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 माए मेरी समाधियां लांदा आ, माए मेरी समाधियां लांदा आ। माए मेरी पंगर रड़कांदा आ, माए मेरी पंगर रड़कांदा आ। ओ भंग पी के मस्त हो जांदा आ, भंग पी के मस्त हो जांदा आ। सच दस्सां ते डमरू बजांदा आ। सच दस्सां ते डमरू बजांदा आ। दुद्ध ते मलाइयां ओह् पींदा गै निं ओ। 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 मेरी एह् जैह्र प्याला पींदा आ, माए मेरी जैह्र प्याला पींदा आ। माए मेरी एह् पंगर रड़कांदा आ, माए मेरी पंगर रड़कांदा आ। पी के मस्त हो जांदा आ, भंग पी के मस्त हो जांदा आ। सच दस्सां ते डमरू बजांदा आ। सच दस्सां ते डमरू बजांदा आ। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम शिव भोले, जय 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 शिव भोले। शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। शिवाय, ओम श्री राधे। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। रामेश्वराय, जगदीश्वराय। रामेश्वराय, जगदीश्वराय। जगदीश्वराय, रामेश्वराय, जगदीश्वराय। शिवाय, ओम शिवाय, ओम नमः शिवाय। शिवाय, ओम शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हरि ओम। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, नमः शिवाय। रामेश्वराय, केदारेश्वराय। रामेश्वराय, केदारेश्वराय। ओम नमः शिवाय, ओम शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। नमः शिवाय, नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। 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 शंकर भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। ते हुन सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ। प्रधान जी अग्गें आई जान आरती फड़ने वास्ते। बारी बारी कमेटी आह्ले आरती करदे जान। और आरती इसलेई कीती जंदी ऐ कि कोई त्रुटि रेही जाए ते आरती च पूरी होई जंदी। सारे भोले बाबा दी आरती करनी ऐ। हरि ओम जय शिव ओमकारा, भोले हर शिव ओमकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव, ब्रह्मा विष्णु सदा शिव। अर्धांगे धारा। ओम हर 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 महादेव। चतुरानन पंचानन, पंचानन, हंसानन गरुड़ासन, हंसानन गरुड़ासन, वृषवाहन दो चार चतुर्भुज। चंदन निर्मल सोई। बोले सुखकारी। ओम हर महादेव श्री पार्वती बाघंबर अंगे। बोले बाघंबर अंगे। सनकादिक ब्रह्मादि, सनकादिक ब्रह्मादि भूतादि संगे। ओम हर हर महादेव। कर सृष्टि मंडल चक्र त्रिशूल धरता। बोले चक्र त्रिशूल धरता। जग करता जग हरता, जग करता जग हरता, जग पालन करता। ओम हर हर महादेव। ब्रह्मा विष्णु सदा शिव। जानते अविकला, बोले जानते अविकला, षडाक्षर माते, षडाक्षर माते, ये तीनों एका। ओम हर हर महादेव। त्रिगुण स्वामी जिया रे, जो कोई गावे, सो कोई गावे। कह श्रीपाद स्वामी, कह हरिहर स्वामी, पावे। हरि ओम जय हर हर महादेव। जय शिव योगा। बोले जय शिव योगा। ब्रह्मा विष्णु सदा शिव। ब्रह्मा विष्णु सदा शिव। अर्धांगी तारा। ओम हर हर महादेव। त्वमेव माता पिता त्वमेव। त्वमेव बन्धु च सखा त्वमेव। त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव। त्वमेव सर्वं मम देव देव। हरे मुरारे मद्गीत सहारे। गोविंद गोपाल मानंद किशोरे। विद्यां देहि शरणं देहि ज्ञानं देहि। नारायण नमोस्तुते, नमोस्तुते, नमोस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे त्वं भवानी सहितं नमामि। भवानी सहितं नमामि। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 51 शक्ति पीठों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि शुकदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता 33 करोड़।